ਬੂਹਾ ਬਾਰੀ ਖੋਲਣ ਤੇ ਹੀ ਲੋ ਆਉਂਦੀ ਏ, ਬੂਹਾ ਬਾਰੀ ਖੋਲਣ ਤੇ ਹੀ ਲੋ ਆਉਂਦੀ ਏ, ਉਦਾਂ ਤਾਂ ਉਸ ਕਮਰੇ 'ਚੋਂ ਬਦਬੂ ਆਉਂਦੀ ਏ। ਲੋਕਾਂ ਦੀ ਸੂਰਤ ਅਤੇ ਆਦਤ ਜੇ ਨੇੜਿਓਂ ਦੇਖੋ ਉਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ ਨਜ਼ਰੀ, ਸਾਨੂੰ ਜੋ ਆਉਂਦੀ ਏ ਮੰਦਾ ਕਰਕੇ ਚੰਗੇ ਦੀ ਉਮੀਦ ਨਾ ਰੱਖੀ, ਕੀਤੀ ਹੁੰਦੀ ਏ ਜੋ ਅੱਗੇ ਉਹ ਆਉਂਦੀ ਏ। ਕੁਝ ਲੋਕਾਂ ਦੀ ਇੱਜ਼ਤ ਹੁੰਦੀ ਬਾਲਾਂ ਵਰਗੀ, ਕੁਝ ਲੋਕਾਂ ਦੀ ਇੱਜ਼ਤ ਹੁੰਦੀ ਬਾਲਾਂ ਵਰਗੀ, ਰੋਜ਼ ਚਪੇੜਾ ਖਾਂਦੀ ਫਿਰ ਮੂੰਹ ਧੋ ਆਉਂਦੀ ਏ। ਬੂਹਾ ਬਾਰੀ ਖੋਲੋ ਤਾਂ ਹੀ ਲੋ ਆਉਂਦੀ ਏ, ਉਦਾਂ ਤਾਂ ਉਸ ਕਮਰੇ 'ਚੋਂ ਬਦਬੋ ਆਉਂਦੀ ਏ। ਅਸ਼ਰਫ ਗਿੱਲ ਸਾਹਿਬ ਸ਼ਾਇਰ ਹੋਏ ਨੇ ਜੀ ਪਾਕਿਸਤਾਨ ਦੇ, ਬਹੁਤ ਹੀ ਵਧੀਆ ਉਹਨਾਂ ਦੀਆਂ ਇਹ ਲਾਈਨਾਂ। ਕਵਿਤਾ ਕਾਫੀ ਲੰਬੀ ਸੀਗੀ ਪਰ ਮੈਂ ਫਿਰ ਸਮਾਂ ਥੋੜ੍ਹਾ ਹੁੰਦਾ ਕਰਕੇ ਮੇਰਾ ਕਦੇ ਕਦੇ ਦਿਲ ਕਰਦਾ ਵੀ ਮੈਂ ਪੂਰੀ ਕਵਿਤਾ ਪੜ੍ਹਿਆ ਕਰਾਂ, ਕਿਸੇ ਨਾ ਕਿਸੇ ਸ਼ਾਇਰ ਦੀ ਕਵਿਤਾਵਾਂ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਹੁੰਦੀਆਂ, ਪਰ ਫਿਰ ਇਹ ਹੋ ਜਾਂਦਾ ਕਿ ਤੁਹਾਡੀਆਂ ਕਾਲਾਂ ਵੀ ਲੈਣੀਆਂ ਹੁੰਦੀਆਂ ਅਤੇ ਗੱਲਬਾਤ ਵੀ ਕਰਨੀ ਹੁੰਦੀ, ਇਸ ਕਰਕੇ ਕਵਿਤਾ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਚੰਦ ਲਾਈਨਾਂ ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਰੂਬਰੂ ਕਰਦਾ। ਸੋ ਇਹਨਾਂ ਬਹੁਤ ਹੀ ਵਧੀਆ ਲਾਈਨਾਂ ਨਾਲ, ਮਤਲਬ ਕੁਝ ਲੋਕਾਂ ਦਾ ਜ਼ਿਕਰ ਜਿਹੜਾ ਕੀਤਾ ਹੈ ਕਿ ਕੁਝ ਲੋਕਾਂ ਦੀ ਇੱਜ਼ਤ ਹੁੰਦੀ ਬਾਲਾਂ ਵਰਗੀ, ਰੋਜ਼ ਚਪੇੜਾ ਖਾਂਦੀ ਫਿਰ ਮੂੰਹ ਤੋਂ ਆਉਂਦੀ ਹੈ, ਕੈਸੀ ਗੱਲ ਹੈ। ਸੋ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਸਵਾਗਤ ਤੁਹਾਡਾ ਸਭ ਦਾ, ਮੈਂ ਹਾਜ਼ਰ ਹਾਂ ਜਗਤਾਰ ਸਿੰਘ ਜੱਗੀ। ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਜਸ ਪੰਜਾਬੀ ਦੇਖਣ ਵਾਲੇ ਅਤੇ ਪੰਜਾਬੀ ਮਾਂ ਬੋਲੀ ਨੂੰ ਪਿਆਰ ਕਰਨ ਵਾਲੇ ਪਿਆਰੇ ਪਿਆਰੇ ਪੰਜਾਬੀਆਂ ਨੂੰ ਮੇਰੇ ਵੱਲੋਂ ਹਮੇਸ਼ਾ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਪਿਆਰ ਭਰੀ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ। ਹਾਜ਼ਰ ਹਾਂ ਜੀ ਅੱਜ ਦਾ ਲਾਈਵ ਸ਼ੋਅ ਲੈ ਕੇ, ਅਤੇ ਲਾਈਵ ਸ਼ੋਅ ਦੇ ਵਿੱਚ ਅੱਜ ਦੀ ਜਿਹੜੀ ਖਾਸੀਅਤ ਗੱਲ ਹੁੰਦੀ ਹੈ ਖਾਸ ਤੌਰ 'ਤੇ ਮੰਗਲਵਾਰ ਨੂੰ, ਉਹਦਾ ਜ਼ਿਕਰ ਮੈਂ ਪਹਿਲਾਂ ਕਰ ਦੇਵਾਂ ਕਿ ਡਾਕਟਰ ਨਵਦੀਪ ਸ਼ਰਮਾ ਜਿਹੜੇ ਆਯੁਰਵੇਦ ਦੇ ਦੁਨੀਆ ਭਰ ਦੇ ਵਿੱਚ ਮਸ਼ਹੂਰ ਨੇ, ਬੜੀ ਛੋਟੀ ਉਮਰ ਹੈ, ਉਹ ਅੱਜ ਸਾਡੇ ਨਾਲ ਜੁੜਦੇ ਨੇ, ਤੁਹਾਡੇ ਸਵਾਲਾਂ ਦੇ ਜਵਾਬ ਦਿੰਦੇ ਨੇ। ਸੋ ਮੈਂ ਬੇਨਤੀ ਕਰਦਾ ਇੱਕ ਸੈਗਮੈਂਟ ਤੋਂ ਬਾਅਦ ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਲੈ ਲੈਣਾ ਹੈਗਾ ਉੱਤੇ ਆਪਣੇ ਸਕਾਈਪ ਦੇ ਉੱਪਰ, ਅਤੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਉੱਥੇ ਬੈਠੇ ਤੁਹਾਡੇ ਜਵਾਬ ਦੇਈ ਜਾਣੇ ਆ, ਅਤੇ ਲੰਬੀ ਗੱਲ ਕਰਨੀ ਹੋਵੇ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਦਾ ਸਕਰੀਨ 'ਤੇ ਨੰਬਰ ਵੀ ਆਊਗਾ। ਸੋ ਇੱਕ ਸੈਗਮੈਂਟ ਜਿਹੜਾ ਮੈਂ, ਤੁਹਾਡੀਆਂ ਕਾਲਾਂ ਆ ਗਈਆਂ ਤਾਂ ਮੈਂ ਨਾਲ ਕਾਲਾਂ ਵੀ ਲੈਣੀਆਂ ਸ਼ੁਰੂ ਕਰ ਦਿੰਦੀ ਨੋਰਮਲ ਗੱਲਾਂ ਬਾਤਾਂ ਕਰਕੇ, ਅਤੇ ਅਦਰਵਾਈਜ਼ ਫਿਰ ਅਗਲੇ ਸੈਗਮੈਂਟ ਤੋਂ ਆਪਾਂ ਸਿਹਤ ਦੀ ਗੱਲ ਕਰਾਂਗੇ, ਹੈਲਥ ਦੀ ਗੱਲ ਕਰਾਂਗੇ। ਅਤੇ ਫਿਲਹਾਲ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਦੀ ਸ਼ੁਰੂਆਤ ਜਿਹੜੀ ਆ ਉਹ ਹੋ ਚੁੱਕੀ ਹੈ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਲਾਈਨਾਂ ਨਾਲ, ਅਤੇ ਹੁਣ ਅਗਲੀ ਗੱਲ ਕਰੀਏ। ਇੱਕ ਅਕਸਰ ਅਸੀਂ ਗੱਲ ਕਰੀ ਦੀ ਹੈ ਮੇਰੇ ਭਾਰਤ ਮਹਾਨ ਦੀ, ਜਦੋਂ ਗੱਲ ਕਰੀ ਦੀ ਹੈ ਤਾਂ ਬੜਾ ਕੁਛ ਇੱਕਦਮ ਸਾਹਮਣੇ ਆ ਜਾਂਦਾ। ਭਾਰਤ ਮਹਾਨ ਦੇ ਮਹਾਨ ਲੋਕਾਂ ਦੀ ਗੱਲ ਕਰੀ ਦੀ ਹੈ ਤਾਂ ਵੀ ਬੜਾ ਕੁਛ ਜ਼ਿਹਨ ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਜਾਂਦਾ, ਇੱਕਦਮ ਤਸਵੀਰਾਂ ਘੁੰਮ ਜਾਂਦੀਆਂ। ਪਿੱਛੇ ਜੇ ਜਦੋਂ ਕਿਸਾਨਾਂ ਦਾ ਧਰਨਾ ਲੱਗਿਆ ਅਤੇ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਖਿਡਾਰੀ ਅਤੇ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਸਟਾਰ ਕਲਾਕਾਰ ਜਿਹੜੇ ਹੈਗੇ ਨੇ ਹਾਲੀਵੁੱਡ ਦੇ, ਬਾਲੀਵੁੱਡ ਦੇ, ਹਾਲੀਵੁੱਡ ਦੇ ਜਿਹੜੇ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਸਾਨਾਂ ਦੇ ਹੱਕ 'ਚ ਬਿਆਨ ਦਿੱਤੇ, ਜਿਹੜੇ ਸਾਡੇ ਆਪਣੇ ਨੇ ਬਾਲੀਵੁੱਡ ਦੇ ਜਿਹਨਾਂ ਦੀਆਂ ਫਿਲਮਾਂ ਦੇਖ ਕੇ ਉਹ ਆਪਾਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਬੱਲੇ ਬੱਲੇ ਕਰਾਉਂਦੇ ਹਾਂ, ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਸਾਨਾਂ ਦੇ ਹੱਕ ਵਿੱਚ ਬਿਆਨ ਨਹੀਂ ਦਿੱਤੇ, ਸਰਕਾਰ ਦੇ ਹੱਕ 'ਚ ਬਿਆਨ ਦਿੱਤੇ ਸੀ, ਜਿਹਦੇ 'ਚ ਕ੍ਰਿਕਟ ਖਿਡਾਰੀ ਵੀ ਹੈਗੇ ਨੇ। ਉਹ ਸਿੱਧਾ ਸਿੱਧਾ ਪ੍ਰਭਾਵ ਦੱਸਦੇ ਨੇ ਵੀ ਕ੍ਰਿਕਟ ਵਾਲੇ ਜਿਹੜੇ ਹੈਗੇ ਨੇ ਉਹ ਅਮਿਤ ਸ਼ਾਹ ਦਾ ਮੁੰਡਾ, ਜਿਹੜੀ ICCI ਹੈਗੀ ਹੈ, ਕ੍ਰਿਕਟ ਕੰਟਰੋਲ ਬੋਰਡ ਹੈ, ਉਹਦਾ ਮੇਰੇ ਖਿਆਲ ਕੁਛ ਨਾ ਕੁਛ ਹੈਗਾ। ਅਤੇ ਬਾਲੀਵੁੱਡ ਦੀ ਗੱਲ ਕਰੀਏ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਵੀ ਦਬਾਅ ਦੇ ਅਧੀਨ ਹੀ ਕਹਿੰਦੇ ਇਹ ਬਿਆਨ ਦਵਾਏ ਸੀਗੇ। ਅਤੇ ਉਦੋਂ ਬਾਅਦ ਇੱਕ ਕਪਿਲ ਸ਼ਰਮਾ ਦਾ ਸ਼ੋਅ ਆਉਂਦਾ ਸੀ, ਉਹ ਵੀ ਕਹਿੰਦੇ ਬੰਦ ਹੋ ਗਿਆ। ਕਪਿਲ ਸ਼ਰਮਾ ਨੇ ਤਾਂ ਇਹ ਕਿਹਾ ਸੀਗਾ ਕਿ ਵੀ ਮੈਨੂੰ ਹੋਰ ਬੇਬੀ ਪੈਦਾ ਹੋਇਆ ਘਰੇ ਅਤੇ ਤਾਂ ਕਰਕੇ ਮੈਂ ਹੁਣ ਇਹ ਤੋਂ ਰੈਸਟ ਲੈ ਰਿਹਾ, ਸ਼ੋਅ ਬੰਦ ਕਰ ਰਿਹਾ। ਅਤੇ ਵੈਸੇ ਮੈਂ ਇੱਕ ਪੜ੍ਹ ਰਿਹਾ ਸੀ ਕਿਤੇ ਵਿੱਚ, ਜੇ ਦੁਕਾਨਦਾਰੀ ਚੱਲਦੀ ਹੋਵੇ ਤਾਂ ਭਾਵੇਂ ਕਿੰਨੀ ਖੁਸ਼ੀ ਹੋਵੇ ਕਿੰਨੀ ਗਮੀ ਹੋਵੇ, ਦੁਕਾਨਦਾਰੀ ਅਸੀਂ ਬੰਦ ਨਹੀਂ ਕਰਦੇ, ਨਾਲ ਨਾਲ ਅਸੀਂ ਕੰਮ ਕਾਰ ਕਰੀ ਜਾਂਦੇ, ਕਿਸੇ ਨਾ ਕਿਸੇ ਤਰੀਕੇ ਕਿਸੇ ਦੁਕਾਨ ਹੋਵੇ। ਹੁਣ ਦੁਕਾਨ ਨਾ ਚੱਲਣ ਦਾ ਕਾਰਨ ਉਹਦਾ ਇਹੀ ਦੱਸਿਆ ਜਾਂਦਾ ਕਿ ਸਿਤਾਰਿਆਂ ਨੇ, ਜਦੋਂ ਸਿਤਾਰਿਆਂ ਦੇ ਸਿਰ 'ਤੇ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਚੱਲਦਾ ਸੀ, ਜਿਹੜੇ ਫਿਲਮੀ ਸਿਤਾਰੇ ਸੀਗੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਜਦੋਂ ਬਿਆਨ ਕਿਸਾਨਾਂ ਦੇ ਉੱਲਟ ਦਿੱਤਾ ਅਤੇ ਲੋਕਾਂ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦਾ ਬਾਈਕਾਟ ਕਰਤਾ, ਅਤੇ ਇਸ ਕਰਕੇ ਉਹਨਾਂ ਦਾ ਸ਼ੋਅ ਜਿਹੜਾ ਬੰਦ ਹੋਇਆ। ਚਲੋ ਅਸੀਂ ਫਿਰ ਕੰਪੇਅਰ ਕਰਦੇ ਜੀ ਬਾਹਰਲੇ ਮੁਲਕਾਂ ਦੇ ਲੋਕਾਂ ਨਾਲ, ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕ੍ਰਿਕਟ ਖਿਡਾਰੀਆਂ ਦੀ ਅਸੀਂ ਗੱਲ ਕਰ ਲਈਏ। ਕਿਸੇ ਨੇ ਹਾ ਦਾ ਨਾਰਾ ਨਹੀਂ ਮਾਰਿਆ, ਕੁਛ ਇੱਕ ਕ੍ਰਿਕਟ ਖਿਡਾਰੀ ਜਾਂ ਕੁਛ ਇੱਕ ਫਿਲਮੀ ਸਿਤਾਰੇ ਹੈਗੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਕਿਸਾਨਾਂ ਦੇ ਹੱਕ 'ਚ ਬਿਆਨ ਦਿੱਤਾ। ਹੁਣ ਮੈਂ ਗੱਲ ਤਾਂ ਕਰ ਰਿਹਾ ਜੀ, ਇੱਕ ਐਂਡਰਿਊ ਟਾਇਕ ਪਲੇਅਰ ਹੈਗਾ, ਜੇ ਸਾਡੇ ਦਰਸ਼ਕਾਂ ਨੂੰ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੂੰ ਸ਼ੌਕ ਹੋਵੇ IPL ਦਾ ਦੇਖਣ ਦਾ, ਕ੍ਰਿਕਟ ਮੈਚ ਦੇਖਣ ਦਾ, ਵੈਸੇ ਤਕਰੀਬਨ ਹੁੰਦਾ ਹੋਵੇਗਾ ਸਭ ਨੂੰ। ਇੱਕ ਆਸਟ੍ਰੇਲੀਆ ਦਾ ਪਲੇਅਰ ਹੈ ਜੀ, ਜਿਹੜਾ ਕਿ IPL ਦੇ ਵਿੱਚ ਖੇਡਣ ਵਾਸਤੇ ਆਇਆ ਸੀ। ਪਿਛਲੇ ਦਿਨੀ ਉਹਨੇ ਵੀ ਅਤੇ ਇੱਕ ਦੋ ਹੋਰ ਖਿਡਾਰੀਆਂ ਨੇ IPL ਵਿੱਚ ਛੱਡਤਾ, ਜਿਹੜੇ ਭਾਰਤ ਦੇ ਖਿਡਾਰੀ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਆਪਣੀ ਮਜਬੂਰੀ ਦੱਸੀ ਆ। ਆਰ ਅਸ਼ਵਨ ਜਿਹੜਾ ਹੈਗਾ ਉਹਨੇ ਆਪਣੀ ਮਜਬੂਰੀ ਇਹ ਦੱਸੀ ਹੈ ਜੀ, ਕਰੋਨਾ ਦਾ ਖਤਰਾ ਕਰਕੇ ਮੈਂ IPL ਛੱਡਤਾ ਵਿੱਚ। ਔਰ ਆਸਟ੍ਰੇਲੀਆ ਦੇ ਖਿਡਾਰੀ ਨੇ IPL ਵਿਚਾਲੇ ਛੱਡ ਕੇ ਆਪਦੇ ਮੁਲਕ ਜਾ ਕੇ ਜੋ ਬਿਆਨ ਦਿੱਤਾ ਹੈ, ਆਏ ਹਾਏ ਹਾਏ ਹਾਏ, ਲੱਖ ਲਾਹਣਤਾਂ ਪਾਉਣ ਨੂੰ ਜੀ ਕਰਦਾ ਆਪਣੇ ਮੁਲਕ ਦੇ ਲੋਕਾਂ 'ਤੇ।
उन्हें बयान दिता जी मैं इस करके आई पी एल विच छड़ दिता जिस मुल्क दे विच लोग बिना ऑक्सीजन तो मर रहे ने हस्पतालों दे विच बिना बैड तो मर रहे ने जिस मुल्क का सिस्टम इन्ना खराब है लोगों जिहड़ी चीज़ की जरूरत है वह नहीं दिती जा रही तो वड्डे वड्डे तनाज जिहड़े ने वो करोड़ों अरबा रुपया आई पी एल ते खर्च कर रहे हैं उन्हां हस्पतालों दे जां उन्हां जरूरत वाली चीज़ों पर क्यों नहीं करते। देखो जी किड्डी वड्डी गल इस बंदे ने कही है और ये वाकई मैनू ये लगता भी अपने मुल्क वालों तो पता नहीं की हो गया जमें ही सप्प ही सुंघ गया भी चज की गल कोई करनी नहीं हैगी। पर इस प्लेयर ने एक बड़ा वड्डा बयान दे के और साढ़े सिस्टम से साड़िया सरकार के मुँह से वट के मारी है चपेड़ तो हम असर हों कि नहीं हों गूंज कहते थप्पड़ की गूंज कहते पूरे मुल्क में गूंजेगी वह जहाँ इन्हों के तो कोई नहीं हों चाहे जो मर्जी पई जान। सो मुख की गल यह है जी कि बहुत सारे लोग जिन्हों पंजाब का दर्द है भारत का दर्द है उन्होंने ये हाद नारा मारिया वो यह भी एंड्रू टाए जोड़ा है भी वो है। बाकी भारत सरकार को पैसा वाहवा कट्ठा होने हूँ लाउंदी नहीं लाउंदी पता नहीं हुण 135 करोड़ का गूगल वाले देता कनेडा वाले ने 10 मिलियन डॉलर 135 देने का ऐलान किया भी आप रैड क्रॉस में दिने उन्होंने चलो चंगी गल है उन्होंने सरकार ने नहीं कहा उन्होंने कहा भी रैड क्रॉस सोसाइटी जी उन्होंने असी दे दें 10 मिलियन डॉलर 1 करोड़ डॉलर बन गया। होर बहुत सारिया संस्थावान ने गूगल वाले ने बाकी माइक्रोसॉफ्ट वाले ने बड़ा पैसा इंडिया हूँ भेजना बड़ी हैल्प करने तैयार ने जिवें पूरी दुनिया भारतीय हैल्प करने तैयार है उत्थे पाकिस्तान ने भी जिवें मर्जी संबंध है उन्होंने भी कहा भी असी हैल्प करने तैयार ऑक्सीजन वगैरह देने तैयार हाँ। और एक ये खबर आई सी भी 80 मैट्रिक टन जी है ऑक्सीजन सऊदी अरब तो भारत आई है तो साढ़े सोशल मीडिया वाले शेयर जड़े ने उन्होंने भी हम लाहनता ही पाने दिल करता जी होर तो हम की कर सकते हैं जेडे योजे ने जोड़े यहोज पोस्टा पाते हैं पोस्ट ये पाई है भी सुनिया है कि सऊदी अरब तो 80 मैट्रिक टन मुसलमान ऑक्सीजन भारत पहुँच गई है कोई देश धरोह ही हो जोड़ा उन्होंने सूंघूगा और साढ़े मेरा मित्र ही है जिन्हें पाई वैसे जे कि सुनता वो कोई खबर खोर पहुंची होगी तो औखा होगा मेरे ना पर भाई योजना पोस्टा ना पाओ जे करोना कोई मुसलमान नहीं है करोना कोई हिंदू धर्म नहीं था करोना सिखा नहीं देखा करोना ने क्रिश्चन नहीं देखा तो ऑक्सीजन जी है वह भी सारे उ लगनी है ऑक्सीजन ऑक्सीजन है वो ना मुसलमान ऑक्सीजन ना हिंदू जि ऑक्सीजन करोना ने यह सारा कुछ एक सूँ सिखाने की कोशिश की हजे भी नहीं हटते असी हजे भी जो लगे भी कि यार कोई लभे सही तरीका आप लाइए आप तीली तो आप जाके कंध बैठिए। और ये पोस्ट इंस्टाग्राम से मेरे ही एक मित्र ने पाई हुई साढ़े साझा ही कॉमन मित्र हैगा। सो योजना पोस्टा तो भी बचो जी जे करोना का कोई धर्म नहीं है करोना ने सबनों बराबर समझे व्डे छोटे लीडर मंत्रियों भाजपा बीजेपी के दो लीडर दसते हैं पता नहीं कि स्टेट के करोना ने डैथ हुई है MLA से बहुत सारे होर भी करोना के नाल गए ने लोग। सो ऑक्सीजन भी किसी एक धर्म के नाल नहीं जोड़ना चाहिए योजना जड़िया पाड़ पाने वाली पोस्टा पाई उन्होंने बचा रखो बहुत माड़ी गल है। मैं एक खबर साझी करके वैसे तो चलो मैं वीडियो दिखाने लगा सी पर मेरा मन ही फिर किया वीडियो दिखाने कि बहुत सारे असी देखिया वीडियो तुम देखिया होनी है खबर वाले दिखाई जाते वैसे तो शमशान घाटों के अर्थियां लाइन वाइज लगियां और सब तो मंदभागी गल यह है भारत की कि जिथे उत्थे सानू हर काम वास्ते लाइन च लगना पैंदा लंबिया लंबिया कतारां दे विच खड़ना पैंदा सी शुरू तो लैके हुण तक ते हुण जे बंदे ने कोई RIP जिहनूं असीं कहिंदे आ रेस्ट इन पीस जे उहदे च वी जाणा बंदे ने ते उहदे वास्ते वी लंबी कतार लगदी है लंबा इंतजार करना पैंदा बहुत ये चीज़ जरूर सोचने वाली गल है। चलो करोना आया करोना नाल जो होया मंदभागा होया पर उदू बाद दी इह जिम्मेवारी किहदी बणदी है वी घट्टो घट्ट जींदे जी बंदा खजल खुआर हुंदा जदों हुण आखरी साम हुंदा समां वी उहनूं उदों तां घट्टो घट्ट यह आराम नाल कहिंदे वी चैन दी नींद कहिंदे सौण वाली हुंदी कि जगह हो रेस्ट एंड पीस तां ही कहा जांदा वी हुण अगली जिहड़ा तेरा जो भी हैगा सफ़र हैगा वह हुण शांति दे नाल गुजरे तो यह चीज़ा मैं जरूर तुहाडे को पुछना चाहूँगा थोड़ा समा जिन्ना हैगा उस तुहाडियां गल्लां आ गईआं तां आपां गल करांगे उस तों बाद डाक्टर साहब ने गल करनी है। तो दूजी पंजाब की गल कर लिए पंजाब दे विच भी बहुत सारे लोग बहुत सारिया संस्थावां काम कर रही ने भारत दे विच बहुत सारिया सिख संस्थावां बहुत सारिया पंजाबी संस्थावां जिहड़ियां
उन्होंने बीड़ा चुकया हुआ बहुत सारी सेवा करन दा। ऑक्सीजन वाले एक सरदार जी काफ़ी मशहूर होए ने जिहड़े ऑक्सीजन दे रहे हैं एक रुपया सिर्फ प्रॉफिट रख के। तो उत्थे सोचण वाली गल ये है भी जिते हर बंदा अपना हीला वसीला कर रहा, हर बंदा अपनी एफर्ट कर रहा, हर बंदा अपने वालों बनता योगदान पा रहा ता कि थोड़ा बहुत माहौल सुखावा हो जाए, थोड़ा बहुत जिहड़ा ये हालात हैगे ने इस तों बचिया जा सके। उत्थे ही चलो आप भारत की गल नहीं करते, पंजाब की गल करते हैं। पंजाब दे विच 13 MP ने, 117 MLA ने। मेरा सवाल यह है भी 117 MLA दे नाल भी तुहानू पता होगा, आपां अपने इलाके का पता होगा, 13 MPAं दा भी पता होगा किन्ने कांग्रेस दे है, ते कांग्रेस दे शायद 8 है, अकाली दल दे 5 है शायद। ते इन्हां ने की कीता सवाल अज जे होया ठीक है नहीं दोबारा फिर जरूर सवाल रखांगे। लोगों ने बहुत कुछ किया, असी देखिया MP जिहड़े ने 13 दे या फिर 117 MLA आ इन्होंने की किया, ये सारा कुछ लोगों ने करना तो फिर ये कादे वास्ते ने। एक होर जिहड़ी गल मैं कहनी चाहुंदा फिर जे असीं सोशल मीडिया की गल करिए बहुत चीज़ां चंगीआं भी मिलदियां ने, बहुत चीज़ां माड़ियां भी मिलदियां ने। होर मैं एक गल करनी चाहुंदा जे हुण शमशान घाट दे विच नई जगह मिल रही संस्कार करने लिए तो लोग भड़कते हैं, उतों के जोड़े भी करेंदे है उन्होंने गल पे हस्पताल दे विच मरीज नू नहीं चेक किया जाता, कुटिया मारिया जाता, लोग भड़कते हैं डाक्टर के गल पे, बैड नहीं मिलता तो डाक्टर के गल पे, उदू बाद गल करिए ऑक्सीजन नहीं मिलती तो डाक्टर के गल पे, हॉस्पिटलों के सहूलत नहीं मिलती तो डाक्टर के गल पे। पर मुकदी गल ये है भी डाक्टरों नू असी चुनिया नहीं, वो जो सिस्टम है वो डाक्टर का अपना नहीं है, वो सरकार का ही है। सिस्टम नू जरूर सोचने की लोड़ हैगी है, डाक्टर का डाक्टर से गुस्सा कढ़न की बजाय यही गुस्सा लीडर से सरकार से जे कढ़ीए वो भी वोटों के विच तां फिर तो फायदा हो सकता है। और हर चीज़ की आप भारत की गल करते, भारत के उपर बजट तुम देख लो, एक मूर्ति की असी गल की 3000 करोड़ है, मोदी साहब के बाहरले जोड़े खर्चे ने 700-800 करोड़ है, ट्रंप साहब इंडिया गए 250 करोड़ है, होर जे योजे हज़ार लखा खर्चे होंगे जोड़े कि हज़ार करोड़ों के है, पर जो असी वोट पाने उदो यही पा दें भी भाई ए पार्टी वोट पाती, धर्म के नाते वोट पाती जी, वो धर्म की पार्टी साढ़े उन्होंने वोट पाती, हिंदू धर्म ने उन्होंने कहा जी ये साढ़े हिंदू धर्म की रक्षा करते मोदी साहब उन्होंने वोटा पाती हैं। तो पर उदों असी ना तो हस्पतालों वोटा पाने ना साढ़े होर जो सिस्टम है एजुकेशन सिस्टम है उन्होंने वोटा पाने, उदों अगर असी सोच के वोट पाइए तो कुछ ना कुछ हो सकता है। और एडा वड्डा दुनिया के विच बवाल मचा होया भारत करके एडी वड्डी थू थू हो रही है भारतीय सिस्टम के उपर कि जिहदा हिसाब कोई नहीं भी एकदम ही जमा ही हस्पतालों के खत्म हो गया, किन्ना कु प्रबंध है, किड्डे किड्डे कु हस्पताल ने। अगर असी वैसे पहला वैसे भी प्रबंध की गल करिए सरकारी हस्पताल का वैसे ही बुरा हाल है, जो PGI की गल करिए PGI असी डॉक्टर सानू जानता उन्होंने इस गया भी PGI तुम यार क्यों है इन्ना बुरा हाल है, क्यों लोग आ कितने मर जाते हैं, क्यों इतों बंदा डेड बॉडी आती, वो कहता जी साडा कसूर नहीं, पहला तो लोगों का कसूर है, लोग लैके ही पेशेंट उदों आते हैं जो सारे जवाब देते हैं, पहला ही इतने लैके आन इतने इलाज प्रॉपर हैगा। तो दूजा मैं क्या यार आह कि जी लॉबी हैगी उस भी पेशेंट पे ने, एमरजेंसी वाली इधर भी पे ने, बहर भी ट्रालिया ही ट्रालिया भरिया प ये की कारण, यदा की कारण है, डॉक्टर चैक नहीं करते, कहता जी यदा कारण है सिस्टम। साढ़े इस हॉस्पिटल की गल करिए तो साढ़े को 150 एमरजेंसी पेशेंट करने का प्रबंध हैगा चैक करने का, तो पेशेंट रोज़ 1000 to 1200 आता है, कितने लैके जाइए। सो यह चीज़ा जड़िया असी नहीं देखते, चीज़ा असी जड़िया देखते एको पक्ष देखते हैं भी सरकार ने आ करता वह करता, जड़िया असल चीज़ा ने असल जरूरत ने वो असी नहीं देखते दे। सो सिस्टम नू जरूर सुधारन की लोड़ है, जिहड़ा रौला पाउण की लोड़ होण, सब तो पहला साडी सेहत है, सेहत नहीं है तो कुछ भी नहीं है। हुण जिहड़े बेचारे चल गए हज़ारां रोज़ दे जांदे ने उहनां दा की कसूर यही है कि सिस्टम वधिया नहीं सी, उहनां नू टाइम सिर कोई दवाई नहीं मिली, टाइम सिर उहनां नू प्रबंध नहीं हो सके। सो ये सारियां चीज़ां हैगियां, तो यह मैं ब्रेक तो पहला हुण तक कालां लैणी, ब्रेक तो बाद भी कालां लूंगा, ब्रेक तो बाद जिहड़ी कालां लवांगे वह कालां होणगियां जी डॉक्टर नवदीप शर्मा
साढ़े नाल जुड़ते हैं बुधवार को सेहत संबंधी साड़ियाँ बहुत सारिया जानकारियां देंगे ने और नाल दी नाल साढ़े बहुत सारे दर्शक जिहड़े कनेडा अमेरिका च बैठे ने उन्हां नूं फोन करके ते उन्हां दे नाल संपर्क करके होर भी गलबात जिहड़ी कोई लंबी करनी हुंदी वह भी कर सकते हैं। डॉक्टर नवदीप शर्मा जिहड़े हैगे आयुर्वेद के माहर ने वो अज दा दिन साडे नाल जुड़दे हैं ते मैं चाहवांगा भी साडे जिन्ने भी दर्शक साडे नाल हैगे ने प्रोग्राम देखते हैं दखा पंजाबी पूरी दुनिया दे विच ईवन आस्ट्रेलिया न्यूजीलैंड कनेडा इंग्लैंड दे विच भी ते सारे जने जरूर आपो अपनी सेहत बारे कोई सवाल हैगा ते वो डॉक्टर साहब नूं पुछ सकदे हो और सब तो वड्डी गल इह है कि वो इलाज जिहड़ा दसदे ने वह आम जिहड़े पुराने समयां दे विच असीं करदे हुंदे सी वो समा फिर वापस आ गया। पुराने समयां दे विच घरां दे विच ओड़ पोड़ हुंदा सी, ओड़ पोड़ एक लफ्ज़ छोटा जिहा पर वो फायदा बहुत करदा हुंदा सी। ओड़ पोड़ तो भाव आ भी घरेलू चीज़ा घरेलू नुस्खे छोटिया मोटिया जिहड़ियां आम मिल जांदियां सस्तियां ने फ्री भी ने तकरीबन वो चीज़ों का वो इलाज दसते हैं। सो ब्रेक तो बाद डॉक्टर नवदीप शर्मा मेरे नाल जुड़नगे, तुसीं कॉल करके उन्होंने अपना सवाल कर सकते। फिलहाल ब्रेक लेने देखते रहो जस पंजाबी। ब्रेक तो बाद हाजिर है जी। मैं ब्रेक तो पहला गलबात चल रही थी पंजाब बारे भारत बारे पर हुण ब्रेक तो बाद मैं जिवें पहला अनाउंस किया कि साडे नाल डॉक्टर नवदीप शर्मा जी जुड़ चुके हैं स्काइप के उपर ते तुहाडा कोई भी सवाल होवे साडे स्टूडियो वाले नंबर से जिहड़ा कैलीफोर्निया साडा नंबर हैगा 7187862523 इत्ते कॉल करके तुसीं उन्हां नूं सवाल पुछ सकदे हो ते नाल दी नाल लंबी गल करनी है तो उन्हां दा नंबर भी जिहड़ा उस स्क्रीन ते आ रहा होएगा वो भी नोट करके उत्ते भी गल कर सकते हो जी। करो कॉल तो आप करिए डॉक्टर साहब नाल गल। डॉक्टर साहब का स्वागत करते हैं। डॉक्टर साहब सत श्री अकाल जी, बहुत बहुत स्वागत तुहाडा जी। जस पंजाबी दी टीम ते सारे व्यूअर्स नूं प्यार भरी सत श्री अकाल जी। जी बहुत मेहरबानी डॉक्टर साहब तुहाडी कि तुसीं साडे नाल जुड़दे हो मंगलवार दी मंगलवार और ते नाल नाल क्योंकि सेहत सब तो जरूरी हैगी है तो सेहत का ध्यान रखना बहुत जरूरी है इस करके तो बहुत धन्यवाद करते हैं तुहाडा। तो पहला तो डॉक्टर साहब असी जिहड़ी गल करिए जिहड़े इंडिया के हालात ने चलो बाहरले मुल्कां दे विच नहीं हैगे इन्हां तों किवें थोड़ा बहुत बचा जा सकदा? देखो डेफिनेटली तुसीं ठीक कहा जग्गी जी, इंडिया दे अंदर इस वेले कोविड बहुत ज्यादा स्पीड ते फैलना शुरू जी और अच्छी गल है कि इस सारी चीज के बावजूद भी साढ़े इंडिया के अंदर जो भारत मशहूर है आपसी भाईचारे वास्ते इत्तेफाक वास्ते वो बनिया है, बंदा ही बंदे का दारू और एक दूजे की मदद भी पूरी कर रहे हैं जी, जो सरकार को बन पा रहे वह भी कर रही है लेकिन सब तो वह एक दूजे की मदद लोग कर रहे हैं और आप भी जो कर पाने एज ए आयुर्वेदिस्ट जिहड़ी भी लोगों को जड़ी बूटियां वगैरह गाइड कर पाने अपनी जो कोशिश है वह इंडिया च कोई भी थोड़े जो व्यूअर्स ने इन्हों का कोई भी नॉन स्पेशली दिल्ली अगर हो दिल्ली आप जी दवाई आती म्यूनोवेट वो फ्री ऑफ कॉस्ट बन रहे हैं भी। अच्छा जी दिल्ली के नंबर उपर ਤੁਸੀਂ ਜਿਹੜਾ ਵਾ ਸੰਪਰਕ ਕਰ ਸਕਦਾ ਵਾ ਕੋਈ ਵੀ ਇਹਨਾਂ ਦਾ ਰਿਲੇਟਿਵ ਹੈ ਕੁਝ ਵੀ ਜਿਹੜਾ ਸਾਡਾ ਦਿੱਲੀ ਸੈਂਟਰ ਹੈ ਉੱਥੇ ਆਪਾਂ ਬਿਲਕੁਲ ਫ੍ਰੀ ਆਫ ਕਾਸਟ ਜਿਹੜਾ ਵਾ ਮਿਨੋਵਿਟ ਦੇ ਰਹੇ ਹਾਂ ਤਾਂ ਕਿ ਇਮਿਊਨਿਟੀ ਲੈਵਲ ਜਿਹੜਾ ਵਾ ਉਹ ਵਧੀਆ ਰਹੇ। ਦਿੱਲੀ 'ਚ ਕਿਉਂਕਿ ਸਭ ਤੋਂ ਜ਼ਿਆਦਾ ਬੁਰਾ ਹਾਲ ਹੈ ਇਸ ਵੇਲੇ ਅਤੇ ਆਪਣੇ ਵੱਲੋਂ ਇੱਕ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਹੈ ਨਾਲ ਇੱਕ ਵਾਸਾ ਆਉਂਦਾ ਵਾਸਾ ਨੂੰ ਅੜੂਸਾ ਵੀ ਕਹਿੰਦੇ ਹਾਂ ਇਹਦੇ ਕਾੜੇ ਦੇ ਨਾਲ ਜਿਹੜੀ ਅੱਜ ਕੱਲ੍ਹ ਆਕਸੀਜਨ ਸੈਚੂਰੇਸ਼ਨ ਘੱਟ ਜਾਂਦੀ ਹੈ ਲੋਕਾਂ ਦੀ ਆਪਾਂ ਦੇਖਦੇ ਹਾਂ ਆਕਸੀਜਨ ਦੀ ਵੈਸੇ ਵੀ ਘਾਟ ਹੈ ਆਕਸੀਜਨ ਸੈਚੂਰੇਸ਼ਨ ਘੱਟ ਜਾਂਦੀ ਹੈ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਭੱਜਣਾ ਪੈਂਦਾ ਸਿਲੰਡਰ ਵਾਸਤੇ ਉਹ ਵਾਸਾ ਦਾ ਚੂਰਨ ਵੀ ਆਪਾਂ ਬਹੁਤ ਚੰਗੀ ਗੱਲ ਹੈ ਜੀ ਜਿੱਥੇ ਸਾਰੇ ਆਪਾਂ ਆਪਣੇ ਤੌਰ ਤੇ ਕਰ ਰਹੇ ਨੇ ਜੋ ਕਰ ਸਕਦੇ ਤੁਸੀਂ ਵੀ ਬੜੀ ਵਧੀਆ ਗੱਲ ਹੈ ਕਿ ਤੁਸੀਂ ਦੇ ਰਹੇ ਹੋ। ਅੱਛਾ ਇਹ ਦਵਾਈ ਜਿਹੜੀ ਤੁਸੀਂ ਦੱਸੀ ਹੈ ਇਹ ਜਿਹੜੇ ਬੰਦੇ ਠੀਕ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਖਾਣੀ ਜਾਂ ਜਿਹਨਾਂ ਨੂੰ ਪ੍ਰੋਬਲਮ ਹੈਗੀ ਆ ਕਰੋਨਾ ਦੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਦੋਨਾਂ ਨੇ ਖਾਣੀ ਹੈ ਜੀ? ਜਿਹੜਾ ਬੰਦਾ ਠੀਕ ਹੈ ਮੰਨ ਲਓ ਅੱਜ ਕਿਸੇ ਦੇ ਘਰ ਚ ਹੋ ਗਿਆ ਹੈ ਤੇ ਜਿਹੜੇ ਬਾਕੀ ਨੇ ਹੈਲਦੀ ਲੋਕ ਉਹ ਇੱਕ ਗੋਲੀ ਸਵੇਰੇ ਸ਼ਾਮੀ ਖਾਣ ਤੇ ਜਿਹਨੂੰ ਹੈ ਉਹ ਦੋ ਦੋ ਤਿੰਨ ਟਾਈਮ ਖਾਏ। ਇੱਕ ਹੋਰ ਦਵਾਈ ਵੀ ਮੈਂ ਦੱਸਣਾ ਚਾਹਾਂਗਾ ਇੱਥੇ ਪੂਰੇ ਇੰਡੀਆ 'ਚ ਵੀ ਅਵੇਲੇਬਲ ਹੈ ਜੀ, ਉਹਦਾ ਨਾਮ ਹੈ ਸ਼ਵਾਸ ਕਾਸ ਚਿੰਤਾਮਨੀ ਰਸ। ਇਹ ਕੋਈ ਕੰਪਨੀ ਇਕੱਲੀ ਇੱਕ ਕੰਪਨੀ ਨਹੀਂ ਬਣਾਉਂਦੀ, ਸਾਰੀ ਕੰਪਨੀਆਂ ਬਣਾਉਂਦੀਆਂ ਨੇ। ਥੋੜ੍ਹੀ ਕੋਸਟਲੀ ਹੈ ਅਗਲੀ ਦਵਾਈ, ਗੋਲਡ ਪਿਆ ਹੁੰਦਾ ਇਹਦੇ 'ਚ। ਜਿਹੜੇ ਲੋਕ ਅਫੋਰਡ ਕਰ ਸਕਦੇ ਨੇ, ਮਾੜੀ ਜੀ ਵੀ ਰੈਸਪੀਰੇਟਰੀ ਪ੍ਰੋਬਲਮ ਘਰ ਆਉਂਦੀ ਹੈ ਅਤੇ ਸਿੱਧਾ ਹੀ ਆਪਾਂ ਡਰ ਕੇ ਘਬਰਾ ਕੇ ਭੱਜਦੇ ਹਾਂ ਹੋਸਪਿਟਲ ਤੱਕ ਕਰਦੇ ਹਾਂ। ਮੇਰੀ ਗਾਈਡਲਾਈਨਸ ਵੀ ਹੈ, ਮੇਰੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਵੀ ਰਹਿੰਦੀ ਕਿ ਜਿਹੜੇ ਮੇਰੇ ਕੰਟੈਕਟ 'ਚ ਨੇ ਕਿਸੇ ਵੀ ਅੱਛੀ ਕੰਪਨੀ ਦੀ ਲੈ ਕੇ ਸ਼ਵਾਸ ਕਾਸ ਚਿੰਤਾ ਵੀ ਤੁਸੀਂ ਨਾਲ ਲੈ ਸਕਦੇ ਹੋ, ਆਕਸੀਜਨ ਸੈਚੂਰੇਸ਼ਨ ਉਹ ਵੀ ਤੁਹਾਡੀ ਮੇਨਟੇਨ ਰੱਖੇਗਾ ਕਾਫੀ ਹੱਦ ਤੱਕ ਜੀ। ਚਲੋ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਜੀ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ, ਤੁਸੀਂ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਕੰਮ ਕਰ ਰਹੇ ਹੋ ਸਾਰੇ ਜਿੱਥੇ ਹੈਗਾ, ਪਰਮਾਤਮਾ ਭਲੀ ਕਰੇ ਇਹੀ ਅਰਦਾਸ ਕਰਦੇ ਹਾਂ ਜੀ। ਸੋ ਅਸੀਂ ਚਲੋ ਹੁਣ ਖਾਸ ਤੌਰ 'ਤੇ ਜਿਹੜਾ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਸਾਡਾ ਹੈਗਾ ਜੀ ਇੱਧਰਲੇ ਮੁਲਕਾਂ ਵਿੱਚ ਬੈਠੇ ਜਿਹੜੇ ਪੰਜਾਬੀ ਸਾਡੇ ਬਾਹਰਲੇ ਮੁਲਕਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਕੈਨੇਡਾ ਅਮਰੀਕਾ ਦੀ ਖਾਸ ਤੌਰ 'ਤੇ ਅਸੀਂ ਗੱਲ ਕਰਦੇ ਹੁੰਦੇ ਹਾਂ, ਉਹਨਾਂ ਵਾਸਤੇ ਅਸੀਂ ਇਹ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਲੈ ਕੇ ਆਉਂਦੇ ਹਾਂ। ਇੱਧਰਲੇ ਮੁਲਕਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਕਾਫੀ ਬਚਾਅ ਆ ਹੋਇਆ ਹੋ ਗਿਆ ਹੁਣ ਠੀਕ ਹੋ ਗਿਆ ਪਹਿਲਾਂ ਨਾਲੋਂ,
पर एक प्रॉब्लम जी हैगी है जी, वह आल ओवर वर्ल्ड जी है वो बड़े व्डे पद्धर से सामने आ रही है। मैं वह डिस्कस करना चाहना थोड़े न, क्योंकि ये चीज़ा पहला शायद ज़्यादा रैकोगनाइज नहीं होंगे या पेल हों घट सकिया। एक कैंसर आम हो गया जी, कैंसर की गल पहला लोग बहुत डरते सी कैंसर तो, पता नहीं की हो गया हूँ डरनों घट गए ने, पर कैंसर ये आम चीज़ है। एक कैंसर की हैगा, किसी भी जगह होंगे क्यों होंगे? देखो तुम बिल्कुल सही कह रहे कि अगर आप सब तो गंभीर रोग की गल करिए पूरी दुनिया च जो बराबर काम कर रहा है वह कैंसर ही जी। और कैंसर नाम ही अपने आप एक ऐसा वे कि अगर किसी को पता चल जाए कि कैंसर हो गया अद्धा कु दिन तो जीन का ना वो वैसे ही छड़ दिता नाम जी। कैंसर च होता की है जी, साड़ी बॉडी के अंदर जोड़े सैल ने काम आने वाले सैल्स ने ट्रिलियन्स ऑफ सैल्स ने साढ़े फायदे वास्ते ने, सैल्स मरते ने शरीर में नवा पैदा करता है जोड़े लोड़ पैदा है जो बेलोड़े सैल जी जो शरीर का फायदा तो कोई नहीं कर सकते लेकिन शरीर को नुकसान ही करते हैं वो बेलोड़े सैल शरीर च बदने शुरू हो जाए उन्होंने कहते हैं कैंसर। कई तरह का हो सकता है लेकिन कॉमन चीज ये यही है कि ऐसे सैल जिन्होंने खुराक सारी खा लेनी है शरीर पैदा कोई नहीं करना जो चंगे सैल काम कर रहे हैं उन्होंने भी खराब करना है कैंसर। एक ऐसा रोग जो जो मर्जी ऑर्गन के अंदर हो जाए अगर सही टाइम रेंदे इन्हू डिटेक्ट कर लिया जाए पता कर लिया जाए आयुर्वेद होम्योपैथी एलोपैथी अज हर मेडिकल साइंस के अंदर जी। सो यदा डॉक्टर साहब मतलब कि ध्यान रखना चाहिए जिवें असीं गल करी थी हमेशा। देखो आप अगर कैंसर की गल कर रहे हैं और कैंसर के केस के अंदर सब तो वह ध्यान रखने की चीज़ है जो तुम क्या भी क्या जाए बड़ा कॉमन हो गया वे कुछ चीज़ा छोटिया छोटिया ऐसा ने जिड़िया कैंसर के कारण मनिया भी जाए ने और वाकई यह देखा गया वे कि अज के लाइफ स्टाइल चो बहुत ज़्यादा हो गई ने जिदे करके कैंसर बढ़ रहा है। उसो सब तो पहली चीज़ आती है फूड कलर्स। आप अजकल जो कुछ भी खाने जाने भावें टॉफिया गोलियां लो बच्चों के चिप्स कर लो आप रेस्टोरेंट्स अंदर अगर खाना खा जाने हर किसी की कोशिश होंगी कि खाने का स्वाद ही नहीं खाने की रंगत खूबसूरती बहुत वधिया होए चाहे बच्चों के केक्स लै लो यह सारे आर्टिफिशियल फूड कलर्स जोड़े इस्तेमाल किए जाते हैं कारसित बड़ा वाला कारण है। इस करके कोशिश करो कि खाण पीन की चीज़ों के अंदर रंग आप कपड़े च पा लीए रंग आप होर अपने आस पास देख लीए लेकिन खाने को आप सिर्फ नैचुरल कलर्स वाला रख कोई कलर्स वे ऐड ना। सैकेंड इंपॉर्टेंट चीज जी कि अज सारी दुनिया करती है स्टील के बर्तन होंगे ने कोपर प्लेटेड थल्यो उन्होंने अंदर खाना गर्म किया जा रहा है अगेन जो स्टील हीट होता है कारसिनोजेनिक। माइक्रोवेव बहुत यूज हो रहे हैं और अच्छा हर घर अंदर बन गए हैं माइक्रोवेव लेकिन रियलिटी है कि दे आर नॉट वेरी हेल्दी और माइक्रोवेव देज बार बार जो आप खाना गर्म करते हैं बहुत हानिकारक जी। नाल कॉल ले लें डॉक्टर। हैलो जी सत श्री अकाल तुसी आने रहो जी 408 एरिया कोड जी। सत श्री अकाल जी। सत श्री अकाल जी। सत श्री अकाल जी। जी सर कौन बोलते जी? मैं मक्खन सिंह बोल रहा जी। जी साहब मक्खन सिंह जी की पूछना चाहते जी डॉक्टर साहब? जी डॉक्टर साहब ना पूछना चाहना अपनी बेटी दे डक्टाइल से स्टोन है। टीवी की आवाज़ थोड़ी जी घट कर रही डॉक्टर साहब आ गई समझ तुम्हें? हाँ जी अगे जी बोलो जी। जी दर्शन जी डॉक्टर साहब सत श्री अकाल मैं मक्खन सिंह बोल रहा इतों सेंटा क्लारा तो कैलीफोर्निया तो जी तो बेटी दे तुहाडे स्टोन की तीन बारी असी ईआरसीपी प्रोसीजर करा चुके हो निकलिया नहीं जी डॉक्टर साहब मक्खण सिंह जी तुम टीवी से सुनो जी जवाब अपना एक मिनट डॉक्टर साहब तुम टीवी से सुनो जवाब तो बेहतर सुनेगा इतों नो तो टीवी वाले टीवी की आवाज़ टीवी की आवाज़ उत्ते कर लो जी। वो कहते तीन बार ईआरसी कराई है तो वो नहीं सूत आया काम जो रेगूलर किसी स्टोन बार बार बनता है जी आप दो तीन चीज़ों से डाइट अंदर शामिल करवानी उन्होंने एक तो आप कोशिश करनी है कि फाइबर उन्होंने दवाई सोच के फाइबर लेना एटलीस्ट घट्टो घट रोज का उन्होंने कच्चिया सब्जियां या फल खीरे भी इस तरह ले सकते हैं आप 250 ग्राम तो 500 ग्राम तक एक चिपरी खाना ही दैट इज़ वेरी इंपॉर्टेंट। जितों तक गल है स्टोन
ताकि वो ना बने दोबारा ईआरसीपी ना करवानी पे। आयुर्वेद च लेखन कर्म वालिया चीजा आदि ने जिड़िया कि लेखन कर दी, जिस तरह की नारिकेल लवण सर्जिक क्षार यह जी बढ़िया चीजें ने, लेकिन मैं चाहवागा कि प्रोपर डोजेज उन्होंने दसिया जाए, क्योंकि यह एक ऐसी चीज है जिन्होंने मैं ओड पोड न ठीक करने की जगह देखकर प्रोपर डोजेज अंदर तुम्हें चीज गाइड करना चाहवागा। मेरी रिक्वेस्ट रहेगी जो नंबर तुम वट्सएप वाला सर देख रहे हो वो उपर उन्होंने स्कैनिंग की रिक्वेस्ट तुम सू वट्सएप करो, मैं एक बार एनालाइज करवा के एग्जैक्ट डोजेज चाहवागा, तुम लो तो अपनी पूरी कोशिश रहेगी कि दोबारा स्टोन। जी बिल्कुल मखण सिंह जी, तुसी डॉक्टर साहब का नंबर स्क्रीन पर आ रहा होगा, नोट कर लो। तो डॉक्टर साहब ये जी गल तुसी कीती आ इहदा जिद्दां सी पित्ते दी, मैं एक तुहानू कहानी दसदा, साडे मेरे भूआ दे मुंडे नू पित्ते दा कैंसर होया सी, ते डॉक्टर उहनू कहिंदा वी तूं रैड मीट बहुत ज़्यादा खाना, वी उह कहिंदा नहीं, ते होर हैवी चीज़ कीहड़ी खाना, उह कहिंदा मैं खांदा ही नहीं कुछ, उह तां बिल्कुल आंडा भी नहीं खांदा सी, उह चाह भी कदे कदे पींदा सी। तो डॉक्टर कहते भी खादा की, वह कहता जी मैं खेत गया तो मूलियाँ ताजिया वधिया लगियां, तो पट पट के मोटर से धो के मूलियाँ खाई गए, कहते स्वाद ज़्यादा लगियां। तो डॉक्टर का कहना सी एक ये भी कारण हैगा कि साडा मेदा असी जो ज़्यादा नाजुक कर रहे, इम्यून सिस्टम की गल आ गई हुण सारी आ, कैं करोना की भी नाले आ गई भी, जो असी ज़्यादा उन्हूं नाजुक बना लें, सेंसिटिव बना लें, तो हैवी चीज़ बर्दाश्त नहीं करता। सो ये वास्ते सानू मेदा स्ट्रोंग रखने वास्ते जिवें कोई चीज़ बंदा बाहरों अंदरों खा लेंदा वो पच जाती है, कोई चंगी माड़ी खा ली वो भी पच जाती है, वो जरूरी है, जो ध्यान रखना चाहिए मेदे का पहला। देखो जी बिल्कुल ध्यान रखना चाहिए, और तुसी वाकई ये चीज़ कही और सही कही कि कारण अनगिनत कारण ने, और मैं तो बड़ी बड़ी यह कहना वा जो बिल्कुल पेशेंट्स आते हैं कैंसर ट्रीटमेंट वास्ते, और मेरे को कारण पूछते हैं, देखो हर बंदे दे मन च सवाल जरूर होंगे कि इन्ना वड्डा रोग सानू लग्गिया होया लग्गिया, क्यों मेरे को ऐसे पेशेंट्स आते हैं जिन्होंने ओरल कैंसर होंदा होया, बेचारे ने जिंदगी च कभी कुक्का नहीं खाधा होंदा, स्मोकिंग नहीं करते होंगे, सुपारी दी गंदी खाधी होंदी, हाँ जी, पेट के कैंसर के लोग आते हैं बिल्कुल शाकाहारी लाइट खाना खाते होंगे, तो मैं उन्होंने यही चीज कहना जी कि आप कारण तो कोई भी दे दिए लेकिन यह बहाना ही बनना होंगे, जो मेरी अपने आप पेट चीज है कहनी, क्योंकि कारण अनगिनत ने, मकसद है कि जो डायग्नोसिस हो जाए जी कौन दा स्पॉट ओदा प्रॉपर इलाज कीता जी। डॉक्टर साहब कॉल लेने जी, हेलो जी सत श्री अकाल, तुसी ऑन एयर हो जी, 510 एरिया कोड, सत श्री अकाल जी, हाँ जी जी, हाँ जी, डॉक्टर ना गलता नहीं कर सकते तुसी, तो करो जी करो, हाँ जी गल, डॉक्टर साहब सुन रहे ने तुम्हारी आवाज जी, हाँ जी, हाँ जी डॉक्टर जी सत श्री अकाल, जवाब देता ही, तुसी सवाल पुछो जी अपना, की पुछना चाहुंदे, सवाल मेरा ए आ बे जे टेंशन दा को हो जावे तो ओदी दवा देसी हैगी कोई, टेंशन टेंशन आप जाके साल दे बंदे टेंशन हो जांदी किसे गल दी, अच्छा जी, ते ओदी दवा डॉक्टर को दस सकदा, एक तो तुम कॉल करवा दियो जिन्हें भी है कॉल कर लियो, डॉक्टर साहब टेंशन तो अजक मेरे ख्याल हर बंद हैगी है, किसी कोई किसी कोई टेंशन, पर फिर भी आयुर्वेद के मैं इन्हों का फोन कट नहीं रहा हजे, तुम दसो जो कोई इन्होंने सवाल पूछना पूछ लो तो फिर फोन कट्टूंगा जी, टेंशन एक मिनट जी होल्ड रखियो, हाँ जी डॉक्टर साहब, नींद भी डिस्टर्ब हो रही है, नींद भी नहीं आती जी उन्होंने टेंशन करके, हाँ जी बाजरे नींद भी नहीं आउंदी सी, तो खाना भी नहीं सी खांदी, अच्छा इंडिया तो इत्थो आई फिर छड़ के आए उत्थो दवा खादी फिर लियांदी फिर इत्थे आके हो गई, हुण दवा खांदी ठीक वा, जे दवा नहीं खांदी तो ओही हाल पे हो जांदा, अंग्रेजी दवा जलंधर खांदी जी, सवाल सुनो जी डॉक्टर साहब दा जवाब सुनो टीवी दे उपर, तुसी देखो जदों टेंशन इस लेवल दे उपर परेशान करन लग जावे कि नींद भी खराब हो जाए, डाइट भी जी डिस्टर्ब होनी शुरू हो जाए, इसका मतलब है हुण सिर्फ टेंशन नहीं रही वो डिप्रेशन का फॉर्म जी है वो ले रही, हाँ। नॉर्मल टेंशन तो जग्गी जी ने बिल्कुल कहा कि आम हर एक टेंशन हो जाती है, लेकिन जो तो टेंशन लगातार रहनी शुरू हो जाए, खाना पीना खराब होना शुरू हो जाए, नींद जी है वो डिस्टर्ब होनी शुरू हो जाए, यदा मतलब हूँ इलाज की जरूरत, अगर तुम यूएस चो कोई भी पेशेंट ऐसा वा जो स्ट्रैस लै रहा वै बहुत ज़्यादा कुछ हालात ने जी उस तक दूस जटा मानसी तगर वचा जिहड़ियां बड़ा वधिया काम करदियां ने टेंशन और डिप्रेशन तो बाहर लैके आने, इहदे आपां एक कंबीनेशन जिहदा नाम है सिफैलेगो, सिफैलेगो एक कंबीनेशन है पूरा जिहदे च आपां जड़ी बूटियां खास पाईआं ने, क्योंकि यह वो जड़ी बूटियां ने जिहड़ियां कॉमनली नहीं मिलदियां, आम तौर पर मैं वो जड़ी बूटियां दस दिना जी इंडियन स्टोर से मिल जाए, लेकिन टेंशन दूर करन लई जड़ी बूटियां
क्योंकि उन्हें इजली अवेलेबल नहीं है। ऐसे करके सिफेले को कैप्सूल रोज दो कैप्सूल राती सुतियां नूं दे सकदे हो, स्लीप भी बैटर होएगी और तुसीं देखोगे कि 21 दिन तो 21 डेज उदों दा लैंथी उठणगे ते हौली हौली करके उहनां दे माइंड जिहड़ी है पॉजिटिव। जी जी मैं बेनती करदा ते तुसी डॉक्टर साहब नूं कॉल कर लिओ, जे गल समझ नहीं आई ते कैप्सूल कित्थों मिलने ने तुसी इह वी कॉल करके पता कर सकदे हो, जां डॉक्टर साहब दी टीम दा मैंबर कोई तुहानूं कॉल कर लेगा। जी जी हैलो, हाँ जी सत श्री अकाल जी, तुसी ऑन एयर हो जी। ਸਮਨਜੀਤ ਸਿੰਘ ਜੀ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ, ਬਾਸ ਸਿੰਘ ਜੀ ਜੀ ਸਵਾਗਤ ਹੈ ਜੀ। ਹਾਂਜੀ ਕੀ ਕਹਿਣਾ ਚਾਹੁੰਦੇ? ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ, ਜਿਹੜਾ ਨਾ ਕੈਂਸਰ ਦਾ ਵੀ ਆਪਾਂ ਇਲਾਜ ਜਿਹੜਾ ਨਾ ਮੈਨੂੰ ਵੀ ਹੋਈ ਸੀਗੀ। ਹੈਲੋ, ਅੱਛਾ ਜੀ ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ ਬੋਲੋ ਜੀ। ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ, ਮੇਰੇ ਬੁੱਕਲ ਖੂਨ 'ਚ ਨਾ ਛੋਟਾ ਜਿਹਾ ਟਿਊਮਰ ਸੀਗਾ, ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਤਾਂ ਲੱਗਿਆ ਹੈ ਨਾ, ਜਾਂ ਜਦੋਂ ਮੈਂ ਗੱਲ ਕਰਦਾ ਰੁਕ ਗਿਆ ਨਾ, ਵੀ ਤੇਰੀ ਆਵਾਜ਼ ਨਹੀਂ ਸਹੀ ਆ ਰਹੀ। ਅੱਛਾ ਜੀ, ਫਿਰ ਮੈਂ ਇੰਡੀਆ ਸਾਰਾ ਕੁਛ ਟੈਸਟ ਕਰਾ ਕੇ ਇੱਥੇ ਵਾਪਸ ਆਇਆ ਦਿੱਤੇ ਇੱਥੇ ਡਾਕਟਰਾਂ ਨੂੰ, ਅਤੇ ਉਹਨੇ ਮੇਰਾ ਉਹ ਸੈਂਪਲ ਲਿਆ ਅਤੇ ਬਾਕੀ ਨਿਕਲੀ ਸੀਗੀ। ਅੱਛਾ ਜੀ, ਅੱਛਾ, ਅਤੇ ਪਰ ਉਹਦਾ ਇਲਾਜ ਵੀ ਜਲਦੀ ਹੋ ਗਿਆ, ਫਸਟ ਸਟੇਜ 'ਤੇ ਸੀਗੀ ਜੀ। ਅਤੇ ਇਹ ਜੇ ਬੰਦਾ ਉਹ ਮੈਨੂੰ ਡਾਕਟਰਾਂ ਨੇ ਬੜਾ ਕਿਹਾ ਜੇ ਤੂੰ ਘਬਰਾਊਂਗਾ ਇਹ ਫਿਰ ਉਨਾ ਜ਼ਿਆਦਾ ਨੁਕਸਾਨ ਹੋਊਗਾ। ਵਧੀਆ ਗੱਲ, ਠੀਕ ਹੈ ਜੀ, ਮਿਹਰਬਾਨੀ ਮਨਜੀਤ ਸਿੰਘ ਜੀ। ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ, ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਜੀ ਤੁਹਾਡਾ ਜੀ। ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਇਹ ਵਾਕਿਆ ਹੀ ਗੱਲ ਹੈ ਕਿ ਜਿੰਨਾ ਘਬਰਾਵਾਂਗੇ ਉਨਾ ਜ਼ਿਆਦਾ ਹੋਰ ਨੁਕਸਾਨ ਹੁੰਦਾ। ਅਤੇ ਇੱਕ ਬ੍ਰੇਕ ਲੈਣੀ ਪੈਣੀ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਸਾਨੂੰ, ਅਤੇ ਫਿਰ ਅਸੀਂ ਦੁਬਾਰਾ ਫਿਰ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਜੁੜਦੇ ਹਾਂ। ਤੁਸੀਂ ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਗੱਲਬਾਤ ਜਿਹੜੀ ਆਪਣੀ ਚੱਲ ਰਹੀ ਬੜੀ ਵਧੀਆ ਚੱਲ ਰਹੀ ਹੈ, ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਅਸੀਂ ਕਰਾਂਗੇ ਜੀ, ਸਾਡੇ ਨਾਲ ਰਿਹੋ ਜੁੜੇ ਜੀ। ਡਾਕਟਰ ਨਵਦੀਪ ਸ਼ਰਮਾ ਜੀ ਸਾਡੇ ਨਾਲ ਜੁੜੇ ਨੇ, ਔਰ ਮੈਂ ਜਿਵੇਂ ਪਹਿਲਾਂ ਵੀ ਕਿਹਾ ਕਿ ਕੋਈ ਵੀ ਸਵਾਲ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਹਮੇਸ਼ਾ ਕੋਈ ਨਾ ਕੋਈ ਪ੍ਰੋਬਲਮ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਕਿਸੇ ਬੱਚੇ ਨੂੰ, ਬਜ਼ੁਰਗ ਨੂੰ, ਕਿਸੇ ਨੂੰ, ਭੈਣ ਭਰਾ ਨੂੰ, ਕਿਸੇ ਨੂੰ ਵੀ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਤਾਂ ਉਹਦੇ ਜਿਹੜੇ ਹੱਲ ਹੈ ਬੜੇ ਸੌਖੇ ਹੱਲ ਦੱਸਦੇ ਨੇ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ। ਔਰ ਅੱਜ ਕੱਲ੍ਹ ਉਹ ਚੀਜ਼ਾਂ ਸਾਰੀਆਂ ਤਕਰੀਬਨ ਇੱਥੇ ਇੰਡੀਅਨ ਸਟੋਰਸ ਦੇ ਉੱਪਰੋਂ ਮਿਲ ਜਾਂਦੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਇਹ ਦੱਸਦੇ ਨੇ, ਅਤੇ ਮੈਂ ਵੀ ਕਾਫੀ ਗਾਹੇ ਵਗਾਹੇ ਵੀ ਇਹਨਾਂ ਕੋਲ ਪੁੱਛਦਾ ਰਹਿੰਦਾ ਹੁੰਦਾ, ਤਾਂ ਔਰ ਕਾਫੀ ਮੈਨੂੰ ਵੀ ਇਹਨਾਂ ਦਾ ਜਿਹੜਾ ਦੱਸਦੇ ਨੇ ਉਹ ਰਿਪੋਰਟ 'ਤੇ ਉਹਦਾ ਬਹੁਤ ਫਾਇਦਾ ਹੁੰਦਾ। ਸੋ ਤੁਸੀਂ ਵੀ ਕਾਲ ਕਰਕੇ ਕੋਈ ਵੀ ਸਵਾਲ ਹੈਗਾ ਤੁਹਾਡੇ ਜ਼ਿਹਨ ਦੇ ਵਿੱਚ ਤਾਂ ਸਟੂਡੀਓ ਦੇ ਨੰਬਰ 'ਤੇ ਕਾਲ ਕਰਕੇ ਗੱਲ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ। ਫਿਲਹਾਲ ਬ੍ਰੇਕ ਲੈਣ ਦੇਖਦੇ ਰਹੋ ਜਸ ਪੰਜਾਬੀ ਜੀ। ਹਾਜ਼ਰ ਇੱਕ ਵਾਰ ਫਿਰ ਤੇ ਡਾਕਟਰ ਨਵਦੀਪ ਸ਼ਰਮਾ ਜੀ ਸਾਡੇ ਨਾਲ ਜੁੜੇ ਨੇ, ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਕਰ ਸਕਦੇ ਹਾਂ। ਅਤੇ ਤੁਹਾਡੇ ਵੀ ਕੋਈ ਸਵਾਲ ਹੈਗਾ ਦਿਮਾਗ ਦੇ ਵਿੱਚ, ਕੋਈ ਮਾਠ ਮਰ ਹੈ, ਕੋਈ ਢਿੱਲਾ ਮੱਠਾ ਹੈਗਾ, ਤਾਂ ਜ਼ਰੂਰ ਤੁਸੀਂ ਕਾਲ ਕਰਕੇ ਸਵਾਲ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਨੂੰ, ਜਾਂ ਫਿਰ ਉਹਨਾਂ ਦਾ ਸਕਰੀਨ 'ਤੇ ਨੰਬਰ ਆ ਰਿਹਾ, ਉੱਥੇ ਕਾਲ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ। ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਇੱਕ ਵਾਰ ਫਿਰ ਸਵਾਗਤ ਹੈ ਜੀ। ਅਤੇ ਅੱਛਾ, ਅਸੀਂ ਗੱਲ ਜਿਵੇਂ ਕਰ ਰਹੇ ਸੀਗੇ ਜੀ ਕੈਂਸਰ ਦੀ, ਅਤੇ ਕੈਂਸਰ ਤਾਂ ਚਲੋ ਵੱਖ ਵੱਖ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਹੁੰਦੇ, ਵੈਸੇ ਮੈਂ ਇਹ ਵੀ ਦੇਖਿਆ ਕਿ ਕਈ, ਚਲੋ ਅਸੀਂ ਖਾਣ ਪੀਣ ਦੀ ਗੱਲ ਕਰਦੇ ਹਾਂ, ਕੋਈ ਖਾਣ ਪੀਣ ਵਾਲਾ ਨਹੀਂ ਹੈ, ਅਤੇ ਜਿਵੇਂ ਕਿਸੇ ਦੇ ਕੋਈ ਸੱਟ ਵੱਜ ਗਈ ਕਿਤੇ, ਉਹ ਬਾਅਦ ਦੇ ਵਿੱਚ ਕੈਂਸਰ ਬਣ ਗਿਆ, ਤਾਂ ਉਹ ਵੀ ਕਈ ਵਾਰੀ ਬਹੁਤ ਵੱਡੀ ਪ੍ਰੋਬਲਮ ਖੜੀ ਕਰ ਦਿੰਦਾ, ਵੱਖ ਵੱਖ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਹੈਗੇ ਨੇ। ਅਤੇ ਨਾਲ ਮੈਂ ਕਹਿੰਦਾ ਆਪਾਂ ਗੱਲ ਜਿਵੇਂ ਸ਼ੁਰੂ ਹੋਈ ਸੀ ਟੈਨਸ਼ਨ ਦੀ ਗੱਲ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕੀਤੀ ਹੈ, ਉਹ ਜ਼ਿਆਦਾ ਵਧੀਆ ਨਹੀਂ ਰਹੂ ਜੇ ਅਸੀਂ ਉਹਦੀ ਗੱਲ ਕਰੀਏ, ਕਿਉਂਕਿ ਮੇਰੇ ਖਿਆਲ ਅੱਜ ਕੱਲ੍ਹ ਛੋਟੀ ਉਮਰ ਦੇ ਬੱਚੇ ਵੀ ਜਿਹੜੇ ਨੇ ਉਹ ਟੈਨਸ਼ਨ ਤੋਂ ਬਾਅਦ ਡਿਪਰੈਸ਼ਨ ਚੱਲ ਜਾਂਦੇ ਨੇ, ਉਹਦਾ ਕੀ ਕਾਰਨ ਲੱਗਾ ਤੁਹਾਨੂੰ? ਬਿਲਕੁਲ ਜੱਗੀ ਜੀ, ਉਹਦਾ ਕਾਰਨ ਬੇਸਿਕਲੀ ਇਹੀ ਹੈ, ਲਾਈਫ ਸਟਾਈਲ ਇੰਨਾ ਚੇਂਜ ਹੈ, ਇੱਕ ਦੂਸਰੇ ਦੇ ਕੋਲ ਟਾਈਮ ਨਹੀਂ, ਸਾਂਤਵਨਾ। ਇੱਕ ਸਮੇਂ ਸੀ ਕਿ ਸਾਂਤਵਨਾ ਜਿਹੜੀ ਸੀ ਉਹ ਬੜਾ ਮੇਜਰ ਰੋਲ ਪਲੇ ਕਰਦੀ ਸੀ ਬੰਦੇ ਨੂੰ ਡਿਪਰੈਸ਼ਨ 'ਚ ਜਾਣ ਰੋਕਦੀ ਸੀ, ਆਪਸ 'ਚ ਆਪਾਂ ਗੱਲਬਾਤ ਕਰ ਪਾਉਂਦੇ ਸੀ। ਅੱਜ ਕਿਸੇ ਕੋਲ ਕਿਸੇ ਦੇ ਟਾਈਮ ਹੀ ਨਹੀਂ, ਕਿਉਂਕਿ ਉਹ ਸਾਂਤਵਨਾ ਨਹੀਂ ਮਿਲ ਪਾਉਂਦੀ, ਅਤੇ ਸਾਨੂੰ ਸਾਈਕੋਲੋਜਿਸਟ ਕੋਲ ਕਾਉਂਸਲਿੰਗ ਕਰਨੀ ਪੈਂਦੀ ਹੈ। ਅੱਗੇ ਜਿਹੜੇ ਯਾਰਾਂ ਦੋਸਤਾਂ ਨਾਲ ਬਹਿ ਕੇ ਫ੍ਰੀ 'ਚ ਗੱਲਾਂ ਬਾਤਾਂ ਕਰ ਲਈਆਂ ਸੀ, ਹੁਣ ਕਾਉਂਸਲਰ ਨੂੰ ਪੇ ਕਰਕੇ ਪੈਸੇ ਦੇ ਕੇ ਉਹਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਕਿ ਹਾਂ ਵੀ ਸਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਾਂ ਬਾਤਾਂ ਗੱਲਾਂ ਕਰੋ, ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਪੁਆਇੰਟ ਆ ਜੀ। ਉਹ ਸਟੇਜ ਹੈ ਜੀ, ਉਹਦੇ 'ਚ ਅਨਲੱਕੀਲੀ ਆਪਾਂ ਲਾਈਫ ਸਟਾਈਲ 'ਤੇ ਉਨਾ ਨਹੀਂ ਬਦਲ ਸਕਦੇ, ਲੇਕਿਨ ਮੈਡੀਟੇਸ਼ਨ ਕਰ ਸਕਦੇ। ਮੈਡੀਟੇਸ਼ਨ ਬਹੁਤ ਮੇਜਰ ਰੋਲ ਪਲੇ ਕਰਦੀ ਹੈ ਡਿਪਰੈਸ਼ਨ ਤੋਂ ਕੱਢਣ। ਮੈਡੀਟੇਸ਼ਨ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜਿਹੜੀ ਤੁਸੀਂ ਜਾ ਸਕਦੀ ਹੈ ਉਹ ਜੀ ਸਲੀਪਿੰਗ ਹੈਬਿਟ। ਆਪਾਂ ਆਪਣੀ ਸਲੀਪਿੰਗ ਹੈਬਿਟ ਨੂੰ ਆਪ ਹੀ ਖਰਾਬ ਕੀਤਾ ਹੈ। ਮੈਂ ਤੇ ਆਪਣੇ ਜਿਹੜੇ ਮੇਰੇ ਪੇਸ਼ੈਂਟਸ ਨੇ ਇੰਡੀਆ 'ਚ ਜਿੱਥੇ ਲੋਕਡਾਊਨ ਲੱਗਿਆ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਤਾਂ ਸਪੈਸ਼ਲੀ ਮੈਂ ਇਹ ਚੀਜ਼ ਕਹਿ ਦਿੰਦਾ ਨਾ ਕਿ ਕੁਦਰਤ ਤੁਹਾਨੂੰ ਮੌਕਾ ਦਿੱਤਾ ਹੈ ਕਿ ਤੁਸੀਂ ਆਪਣਾ ਸੌਣ ਦਾ ਟਾਈਮ ਜਲਦੀ ਕਰ ਲਓ ਤੇ ਜਾਗਣ ਦਾ ਟਾਈਮ ਵੀ ਜਲਦੀ ਕਰ ਲਓ, ਕਿਉਂਕਿ ਸਵੇਰੇ ਉੱਠ ਕੇ ਜਿਹੜੀ ਸੂਰਜ ਦੀਆਂ ਲਾਲ ਕਿਰਨਾਂ ਨੇ ਸਵੇਰੇ ਉੱਠਦੀਆਂ, ਉਹ ਬਾਡੀ 'ਚ ਸੀਰੋਟੋਨਿਨ ਦੇ ਲੈਵਲ ਨੂੰ ਵਧਾਉਂਦੀਆਂ ਨੇ, ਡਿਪਰੈਸ਼ਨ ਤੋਂ ਬਾਹਰ ਕੱਢ। ਖਾਣ ਪੀਣ ਦੀ ਚੀਜ਼ਾਂ 'ਚ ਤੁਲਸੀ, ਤੁਲਸੀ ਇੱਕ ਐਸੀ ਚੀਜ਼ ਹੈ ਜਿਹੜੀ ਆਪਾਂ ਘਰ 'ਚ ਲਾ ਵੀ ਸਕਦੇ ਹਾਂ, ਪਰ ਤੁਲਸੀ ਦੁਨੀਆ ਦੀ ਸਭ ਤੋਂ ਵਧੀਆ ਡਿਪਰੈਸ਼ਨ 'ਚੋਂ ਕੱਢਣ ਵਾਲੀ ਜੜੀ। ਸ਼ਾਇਦ ਇਸੇ ਕਰਕੇ ਜਿਹੜੇ ਸਾਡੇ ਪੁਰਾਣੇ ਬਜ਼ੁਰਗ ਸੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਤੁਲਸੀ ਚਾਹ 'ਚ ਪਵਾਉਣੀ ਸ਼ੁਰੂ ਕਰਤੀ ਸੀ, ਜਦੋਂ ਬੱਚੇ ਸਾਡੇ ਉੱਠਣਗੇ ਚਾਹ ਤਾਂ ਇਹਨਾਂ ਨੇ ਪੀਣੀ ਹੈ, ਚਲੋ ਉਹਦੇ ਬਹਾਨੇ ਤੁਲਸੀ ਵੀ ਅੰਦਰ ਚਲੀ ਜਾਏਗੀ। ਹਾਂਜੀ, ਅੱਜ ਆਪਾਂ ਛੱਡ ਦਿੱਤੀ ਹੈ ਤੁਲਸੀ ਜਿਹੜੀ ਹੈ ਉਨੀ ਨਹੀਂ ਰੈਗੂਲਰਲੀ ਜਾ ਰਹੀ। ਇਮਿਊਨਿਟੀ ਨੂੰ ਵੀ ਬੂਸਟ ਕਰਦੀ ਹੈ, ਅੱਜ ਕੱਲ੍ਹ ਦੇ ਦੌਰ 'ਚ ਬੜੀ ਵਧੀਆ ਚੀਜ਼ ਹੈ ਜੀ, ਔਰ ਉਹਦੇ ਨਾਲ ਨਾਲ ਡਿਪਰੈਸ਼ਨ ਚੁੱਕੀ ਕੱਢਦੀ ਹੈ। ਆਪਾਂ ਹੋਰ ਵੀ ਕਈ ਹਰਬਸ ਨੇ ਸਾਡੇ ਕਿਚਨ 'ਚ, ਜਿਹੜਾ ਹੁਣ ਜੀਰਾ ਵੈ, ਜੀਰਾ
ਆਪਾਂ ਸਰੀਰ ਨੂੰ ਜਾਣਦੇ ਹਾਂ ਸਿਰਫ ਕੀੜਾ ਸਾਡੀ ਪਾਚਨ ਸ਼ਕਤੀ ਵਧਾਉਂਦਾ, ਫਿਰ ਰਿਐਲਿਟੀ ਹੈ ਵੈ ਕਿਹੜਾ ਐਂਗਜ਼ਾਈਟੀ ਘਟਾਉਂਦਾ, ਜਿਹੜਾ ਲੋਕਾਂ ਦਾ ਪਲਸ ਵੱਧਣ ਲੱਗੀ, ਲੋਕ ਸਾਡੇ ਕੋਲ ਆਉਂਦੇ ਜੀ ਮੇਰੀ ਨਾ ਦਿਲ ਦੀ ਧੜਕਣ ਵੱਧ ਜਾਂਦੀ, ਘਬਰਾਹਟ ਹੋਣ ਲੱਗ ਪੈਂਦੀ। ਡਿਪਰੈਸ਼ਨ 'ਚ ਬੜੀ ਕਾਮਨ ਜੀਰਾ ਜੇ ਭੁੰਨ ਕੇ ਲਿਆ ਜਾਵੇ ਤਿੰਨ ਟਾਈਮ, ਤੇ ਜਿਹੜੀ ਪਲਸ ਬਹੁਤ ਵੱਧ ਜਾਂਦੀ ਹੈ ਬੰਦੇ ਨੂੰ, ਨੈਗੇਟਿਵ ਫੀਲਿੰਗ ਆਉਣੀ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ, ਉਹਦੇ 'ਚ ਜਿਹੜਾ ਜੀਰਾ ਹੈ ਘਟਾ ਜਿਹੜਾ ਬੈਟਰ ਕਰ। ਵਾਹ ਜੀ ਵਾਹ, ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਗੱਲ ਆ। ਅਤੇ ਜਿਹੜੀ ਜਿਵੇਂ ਤੁਸੀਂ ਗੱਲ ਕੀਤੀ ਹੈ ਵੀ ਅੱਜ ਕੱਲ੍ਹ ਹੁਣ ਗੱਲ ਪੈਸੇ ਦੇ ਕੇ ਗੱਲਾਂ ਕਰਨੀਆਂ ਪੈਂਦੀਆਂ, ਪਹਿਲਾਂ ਪਿੰਡਾਂ ਦੀ ਗੱਲ ਕਰ ਲਈਏ, ਚੀਜ਼ ਹੁੰਦੀ ਨਹੀਂ ਸੀ ਡਿਪਰੈਸ਼ਨ, ਕਿਉਂਕਿ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਹੀ ਲੋਕ ਲੰਬਾ ਲੰਬਾ ਸਮਾਂ ਗੱਲਾਂ ਕਰਦੇ ਸੀ, ਪਰਿਵਾਰ ਜੁਆਇੰਟ ਸੀਗੇ। ਫਿਰ ਜਦੋਂ ਬਾਹਰ ਸੱਥ ਵਿੱਚ ਚਲ ਜਾਣਾ, ਜਾਂ ਸਰਦੀਆਂ ਨੂੰ ਇੱਕੋ ਪਿੰਡ ਦੇ ਵਿੱਚ ਹੁੰਦੇ ਸੀ, ਭੱਠੀ ਹੁੰਦੀ ਸੀ ਉਹਦੇ ਆਲੇ ਦੁਆਲੇ ਬੈਠ ਕੇ ਗੱਲਾਂ ਮਾਰ ਲੈਣੀਆਂ ਜਾਂ, ਅਤੇ ਉਹ ਚੀਜ਼ਾਂ ਹੁਣ ਖਤਮ ਹੋ ਗਈਆਂ, ਅਤੇ ਇਸ ਕਰਕੇ ਇਹ ਵੀ ਕਾਰਨ ਹੈਗਾ ਜੀ ਇਹਨਾਂ ਇਸ ਚੀਜ਼ ਦਾ। ਬਿਲਕੁਲ ਜੀ। ਅਤੇ ਨਾਲ ਦੀ ਨਾਲ ਅਸੀਂ ਜਿਹੜੇ ਸਾਡੇ ਦਰਸ਼ਕਾਂ ਵਾਸਤੇ ਜਾਣਨਾ ਚਾਹਾਂਗੇ ਵੀ ਇਹ ਕੈਂਸਰ ਦੀ ਆਪਾਂ ਜਿਹੜੀ ਗੱਲ ਕੀਤੀ ਹੈ, ਫਿਰ ਉੱਧਰਲੇ ਪਾਸੇ ਆਏ ਨੇ, ਟੈਨਸ਼ਨਾਂ ਦੇ ਤਾਂ ਚਲੋ ਹੈ ਹੀ, ਚੱਲੀ ਜਾਣਾ ਬਾਅਦ ਵਿੱਚ ਡਿਪਰੈਸ਼ਨ ਬਣ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਹਾਂ, ਮਤਲਬ ਕੈਂਸਰ ਵੱਲ ਜਾਣ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਇਹਦਾ ਜਵਾਬ ਇੱਕ ਜ਼ਰੂਰ ਮੈਂ ਚਾਹਾਂਗਾ ਵੀ ਉਹ ਬਚਣ ਵਾਸਤੇ ਹੋਰ ਕੀ ਕਰਨਾ ਚਾਹੀਦਾ, ਮੰਨ ਲਓ ਕੋਈ ਬੰਦਾ ਇਸ ਚੀਜ਼ ਦਾ ਸ਼ਿਕਾਰ ਹੋ ਗਿਆ, ਉਹਨੂੰ ਕਰਨਾ ਚਾਹੀਦਾ? ਦੇਖੋ ਕੈਂਸਰ ਦੇ ਕੇਸ 'ਚ ਮੈਂ ਅਕਸਰ ਆਪਣੇ ਪੇਸ਼ੈਂਟਸ ਨੂੰ ਇਹੀ ਕਹਿੰਦਾ ਵਾਂ ਕਿ ਅੱਗ ਦੀ ਤਰ੍ਹਾਂ ਫੈਲਦਾ ਵੈ, ਔਰ ਅੱਗ ਦੀ ਤਰ੍ਹਾਂ ਫੈਲਣ ਵਾਲੀ ਚੀਜ਼ ਨੂੰ ਸਾਨੂੰ ਵਾਰ ਫੁਟੇਜ ਉੱਪਰ ਲੜਨਾ ਪਏਗਾ। ਬੜੀ ਵਾਰੀ ਹੁੰਦਾ ਕੀ ਹੈ ਕਿ ਕਬੂਤਰ ਬਿੱਲੀ ਨੂੰ ਦੇਖ ਕੇ ਅੱਖਾਂ ਬੰਦ ਕਰ ਲੈਂਦਾ ਵੈ, ਸੇਮ ਜਦੋਂ ਇੱਕ ਕੈਂਸਰ ਦੇ ਮਰੀਜ਼ ਨੂੰ ਪਤਾ ਚੱਲਦਾ ਨਾ ਮੈਨੂੰ ਕੈਂਸਰ ਹੋ ਗਿਆ ਵੈ, ਉਹਨੂੰ ਅੱਖਾਂ ਹੀ ਬੰਦ ਕਰ ਲੈਂਦਾ ਉਸ ਪਾਸੇ, ਉਹ ਤਾਂ ਉਸ ਪਾਸੇ ਸੋਚਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਨਹੀਂ ਕਰਦਾ, ਕਿਉਂਕਿ ਜਿੰਨਾ ਸੋਚਦਾ ਉਹਨਾਂ ਟੈਨਸ਼ਨ ਚੜ੍ਹਦਾ, ਉਹਨੂੰ ਇਹ ਲੱਗਣਾ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਜਾਂਦਾ ਜੀ ਮੈਂ ਉਹਨੂੰ ਬਚਣਾ ਨਹੀਂ ਹੈ। ਜਦਕਿ ਰਿਐਲਿਟੀ ਇਹ ਵੈ, ਅਗਰ ਆਪਾਂ ਡਾਟਾ ਦੇਖੀਏ ਪ੍ਰੋਪਰ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਅਗਰ ਇਲਾਜ ਕਰਾ ਲਿਆ ਜਾਵੇ, ਹੁਣ ਇੱਕ ਭਾਈ ਸਾਹਿਬ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਉਹਨੇ ਲਾਈ ਹੋਈ, ਤੁਹਾਡੇ ਵੀ ਉਹਨੇ ਪ੍ਰੋਗਰਾਮ 'ਚ ਜਿਹਨਾਂ ਦਾ ਕਾਲ ਆਇਆ ਹੈ, ਦੇਖੋ ਸਹੀ ਸਮੇਂ 'ਤੇ ਇਲਾਜ ਕਰਾ ਲਿਆ, ਕੈਂਸਰ ਪੂਰੀ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ ਅਗਰ ਐਲੋਪੈਥੀ 'ਚ ਵੀ ਇਲਾਜ ਕਰਾ ਲਿਆ ਜਾਵੇ, ਆਯੁਰਵੇਦ 'ਚ ਵੀ ਇਲਾਜ ਕਰਾ ਲਿਆ ਜਾਵੇ, ਦੋਨਾਂ ਨੂੰ ਮਿਲਾ ਲਿਆ ਜਾਵੇ। ਐਲੋਪੈਥੀ ਜਿਹੜੀ ਹੈ ਉਹ ਇਮੀਡੀਏਟਲੀ ਅਗਰ ਕੋਈ ਲਾਈਫ ਸਪੋਰਟ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਉਹਦੇ ਵਾਸਤੇ ਤੁਸੀਂ ਲਓ, ਦੁਬਾਰਾ ਨਾ ਹੋਏ ਔਰ ਅੰਦਰੋਂ ਜੜ ਤੋਂ ਖਤਮ ਹੋ ਸਕੇ ਉਹਦੇ ਵਾਸਤੇ ਆਯੁਰਵੇਦ ਇਸਤੇਮਾਲ, ਦੋਨੋਂ ਚੀਜ਼ਾਂ ਜਦੋਂ ਮਿਲ ਕੇ ਇਲਾਜ ਕਰਦੀਆਂ ਨੇ ਤੇ ਕੈਂਸਰ ਵਰਗੀ ਵੱਡੀ ਬਿਮਾਰੀ ਨੂੰ ਜਿਹੜਾ ਵੈ ਉਹ ਹਰਾਉਣਾ ਸੰਭਵ ਹੈ। ਪਰ ਉਹ ਹਰਦਾ ਆਪਾਂ ਰੂਟੀਨ 'ਚ ਦੇਖਦੇ ਹਾਂ, ਸਾਡੇ ਕੋਲ ਪੇਸ਼ੈਂਟਸ ਆਉਂਦੇ ਨੇ, ਉਹਨਾਂ ਪੇਸ਼ੈਂਟ ਕੋਈ ਪੇਸ਼ੈਂਟ ਤੋਂ ਪੁੱਛਦੇ ਜੀ ਕੀਮੋਥੈਰੇਪੀ ਚੱਲ ਰਹੀ ਹੈ, ਕੀ ਕੀਮੋਥੈਰੇਪੀ ਦੇ ਨਾਲ ਆਪਾਂ ਤੁਹਾਡਾ ਆਯੁਰਵੇਦਿਕ ਇਲਾਜ ਲੈ ਸਕਦੇ ਹਾਂ? ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਹਮੇਸ਼ਾ ਇੱਕੋ ਚੀਜ਼ ਕਰਦਾ ਕਿ ਕੀਮੋਥੈਰੇਪੀ ਨਾਲ ਆਯੁਰਵੇਦਿਕ ਇਲਾਜ ਲੈ ਸਕਦੇ, ਲੈਣਾ ਹੀ ਚਾਹੀਦਾ ਵੈ, ਕਿਉਂਕਿ ਕੀਮੋਥੈਰੇਪੀ ਦੇ ਸਾਈਡ ਇਫੈਕਟ ਕਰਨੇ ਨੇ। ਜਦੋਂ ਤੁਸੀਂ ਆਯੁਰਵੇਦ ਨਾਲ ਲਵੋਗੇ ਤੇ ਜਿਹੜੀ ਇਮਿਊਨਿਟੀ ਤੁਹਾਡੀ ਕੀਮੋਥੈਰੇਪੀ ਕਰਕੇ ਵੀਕ ਹੋ ਰਹੀ ਹੈ, ਆਯੁਰਵੇਦ ਉਹਨੂੰ ਵੀਕ ਨਹੀਂ ਕਰੇਗਾ, ਉਹਨੂੰ ਹੋਰ ਸਟਰੋਂਗ ਕਰੇਗਾ, ਉਹ ਕੈਂਸਰ ਤੇ ਡਬਲ ਅਟੈਕ ਹੋ ਜਾਏਗਾ ਔਰ ਪੇਸ਼ੈਂਟ ਬਾਹਰ ਆ ਪਏ। ਰਿਐਲਿਟੀ ਹੈ ਕਿ ਕੈਂਸਰ ਪਤਾ ਚੱਲਦਾ ਜੀ ਇਸ ਰੋਗ ਤੇ ਜਿੱਤਣ ਦਾ ਮੂਲ ਮੰਤਰ ਹੀ ਹੈ ਆਯੁਰਵੇਦ ਤੇ ਐਲੋਪੈਥੀ, ਹੈਂਡ ਇਨ ਹੈਂਡ ਚਲਾਓ ਜੀ। ਜੀ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ, ਇੱਕ ਬ੍ਰੇਕ, ਮੈਨੂੰ ਹੋਰ ਇਸ਼ਾਰਾ ਹੋ ਰਿਹਾ ਲੈਣ ਦਾ, ਛੋਟੀ ਜਿਹੀ ਬ੍ਰੇਕ ਹੈ ਅਤੇ ਬ੍ਰੇਕ ਤੋਂ ਬਾਅਦ ਫਿਰ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਜੁੜਦੇ ਹਾਂ ਜੀ। ਬ੍ਰੇਕਾਂ ਕਹਿੰਦੇ ਬਹੁਤ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈਗੀਆਂ। ਸੋ ਡਾਕਟਰ ਨਵਦੀਪ ਸ਼ਰਮਾ ਜੀ ਨੂੰ ਕੋਈ ਸਵਾਲ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦੇ, ਉਹਨਾਂ ਦਾ ਨੰਬਰ ਜਿਹੜਾ 1888-624-5959 ਨੰਬਰ ਹੈਗਾ ਜੀ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਡਾਇਰੈਕਟ ਗੱਲ ਕਰਨ ਵਾਸਤੇ। ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਦਰਸ਼ਕ ਸਾਡੇ ਕੋਲ ਬਾਅਦ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਨੰਬਰ ਲੈਂਦੇ ਨੇ, ਨੰਬਰ ਲੈ ਸਕਦੇ ਹੋ ਮੇਰੇ ਕੋਲੋਂ ਵੀ ਜਦੋਂ ਤੁਹਾਨੂੰ ਜ਼ਰੂਰਤ ਹੋਵੇ। ਇੱਕ ਬ੍ਰੇਕ ਲੈਣੇ ਦੇਖਦੇ ਰਹੋ 10 ਮਿੰਟ ਜੀ। ਥੋੜ੍ਹਾ ਸਮਾਂ ਹੈਗਾ, ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਦਾ ਲਾਹਾ ਲੈਂਦੇ ਹਾਂ ਫਟਾਫਟ ਅਤੇ ਜਾਣਦੇ ਉਹਨਾਂ ਕੋਲ। ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਸਮਾਂ ਬਹੁਤ ਥੋੜ੍ਹਾ ਬਿਲਕੁਲ, ਅਤੇ ਫਿਰ ਵੀ ਅਸੀਂ ਚਾਹਾਂਗੇ ਸਾਡੇ ਦਰਸ਼ਕਾਂ ਵਾਸਤੇ ਇੱਕ ਤਾਂ ਦੱਸ ਦਿਓ ਕਿ ਮੈਂ ਸਵਾਲ ਤਾਂ ਮੇਰਾ ਬਹੁਤ ਅਹਿਮ ਸੀਗਾ ਕਿ ਕਿਹੜੇ ਕਿਹੜੇ ਕੈਂਸਰ ਹੁੰਦੇ ਨੇ ਆਮ ਤੌਰ 'ਤੇ, ਅਤੇ ਉਹਨਾਂ ਦਾ ਪਤਾ ਕਿਵੇਂ ਲੱਗਦਾ। ਅਸੀਂ ਅਕਸਰ ਕਹਿੰਦੇ ਹਾਂ ਕਿ ਪਹਿਲੀ ਸਟੇਜ 'ਤੇ ਆ ਜਾਂਦੇ ਤਾਂ ਕੰਮ ਠੀਕ ਹੋ ਜਾਣਾ ਸੀਗਾ, ਪਤਾ ਕਿਵੇਂ ਲੱਗ ਸਕਦਾ, ਕਿਹੜੇ ਟੈਸਟ ਕਰਾਉਣੇ ਚਾਹੀਦੇ? ਦੇਖੋ ਟਿਊਮਰ ਮਾਰਕਰ ਟੈਸਟ ਇੱਕ ਐਸੇ ਟੈਸਟ ਨੇ ਜਿਹੜੇ ਕਿ ਸਾਡੇ ਬਲੱਡ 'ਚ ਹੋ ਜਾਂਦੇ ਨੇ, ਆਪਾਂ ਅਕਸਰ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਇਗਨੋਰ ਕਰਦੇ ਜੀ। ਐਲਫਾ ਫੀਟੋ ਪ੍ਰੋਟੀਨ ਇੱਕ ਟੈਸਟ ਹੈ, ਇਹਨਾਂ 'ਚੋਂ ਬੀਟਾ ਐਚਸੀਜੀ ਇੱਕ ਟੈਸਟ ਹੈ। ਟਿਊਮਰ ਮਾਰਕਰ ਟੈਸਟ ਕਰਦੇ ਨੇ ਆਪਾਂ ਰੂਟੀਨ 'ਚ ਜਦੋਂ ਬਾਕੀ ਟੈਸਟ ਹੋਣ ਦਿੰਦੇ ਹਾਂ, ਅੱਜ ਕੱਲ੍ਹ ਆਪਾਂ ਸੁਚੇਤ ਹੋ ਗਏ, ਆਪਣਾ ਕੋਲੈਸਟਰੋਲ ਚੈੱਕ ਕਰਵਾਉਂਦੇ ਹਾਂ, ਆਪਣਾ ਲਿਪਿਡ ਪ੍ਰੋਫਾਈਲ, ਇਹਦੇ ਨਾਲ ਨਾਲ ਹੀ ਸਾਨੂੰ ਟਿਊਮਰ ਮਾਰਕਰ ਟੈਸਟ ਦੀ ਆਦਤ ਪਾ ਲੈਣੀ ਚਾਹੀਦੀ। ਟਿਊਮਰ ਮਾਰਕਰ ਟੈਸਟ ਅਗਰ ਸਾਡੀ ਬੋਡੀ 'ਚ ਕਿਸੇ ਵੀ ਤਰੀਕੇ ਦੀ ਗਰੋਥ ਡਿਵੈਲਪ ਕਰਨ ਲੱਗੀ ਹੈ, ਟਿਊਮਰ ਜਿਹੜਾ ਵੈ ਡਿਵੈਲਪ ਕਰ ਰਿਹਾ, ਕੈਂਸਰਸ ਟਿਊਮਰ ਡਿਵੈਲਪ ਕਰ ਰਿਹਾ, ਕਿ ਇਹ ਜਿਹੜਾ ਵੈ ਉਹ ਵਧਣਾ ਸ਼ੁਰੂ ਹੋ, ਸਪੈਸ਼ਲੀ ਜਿਹੜੇ ਮੇਲਸ ਨੇ, ਹਰ ਉਹ ਮੇਲ ਜਿਹੜਾ 50 ਸਾਲ ਕ੍ਰੋਸ ਕਰ ਚੁੱਕਾ, ਇੱਕ ਟੈਸਟ ਆਉਂਦਾ ਹੈ PSA ਪ੍ਰੋਸਟੇਟ ਸਪੈਸਿਫਿਕ ਐਂਟੀਜਨ, ਇਹ ਪ੍ਰੋਸਟੇਟ ਦੇ ਕੈਂਸਰ ਦਾ ਟੈਸਟ ਹੈ ਜੀ। ਇਹ ਵੀ ਤੁਹਾਨੂੰ ਜਿਹੜਾ ਵੈ ਉਹ ਹਰ 6 ਮਹੀਨੇ ਜਾਂ ਸਾਲ 1 ਵਾਰੀ ਐਟਲੀਸਟ, ਮੈਂ ਤਾਂ ਕਹਾਂਗਾ 6 ਮਹੀਨੇ 'ਚ ਘੱਟੋ ਘੱਟ ਇੱਕ ਵਾਰੀ ਜ਼ਰੂਰ ਕਰਵਾਉਣਾ ਚਾਹੀਦਾ, ਕਿਉਂਕਿ ਅਗਰ ਥੋੜ੍ਹਾ ਵੀ ਵਧਿਆ ਵੈ ਇਮੀਡੀਏਟਲੀ ਜਿਹੜਾ ਅਗਲਾ CT ਸਕੈਨ ਵੱਖ ਦੇਖਣਾ ਚਾਹੀਦਾ, ਬਾਕੀ ਇਹ ਹੋਏ ਹੀ ਨਾ, ਇਸ ਕਰਕੇ ਪ੍ਰਾਣਾਯਾਮ ਡਾਇਟ ਸ਼ਾਮਿਲ ਕਰੋ,
ਆਰਟੀਫੀਸ਼ੀਅਲ ਫੂਡ ਕਲਰਸ ਅਵੋਇਡ ਕਰੋ, ਸਟੀਲ ਦੇ ਭਾਂਡਿਆਂ ਦੇ ਅੰਦਰ ਖਾਣਾ ਬਿਲਕੁਲ ਵੀ ਗਰਮ ਨਾ ਕਰੋ, ਕਿੰਨੇ ਕਿੰਨੇ ਦਿਨ ਦਾ ਸਟੋਰਡ ਪਾਣੀ ਮੈਂ ਦੇਖਦਾ ਜਿਹੜੀਆਂ ਪਲਾਸਟਿਕ ਕੈਂਡ ਬੋਟਲਸ ਆਉਂਦੀਆਂ ਨੇ ਸਿੱਧੀਆਂ, ਉਹ ਇਸਤੇਮਾਲ ਨਾ ਕਰੋ। ਕੈਂਡ ਜਦੋਂ ਤੱਕ ਚੀਜ਼ਾਂ ਅਵੋਇਡ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ ਤੁਸੀਂ ਅਵੋਇਡ ਕਰੋ, ਜਿੰਨਾ ਨੈਚੁਰਲ ਰਹਾਂਗੇ ਆਪਾਂ ਉਨਾ ਹੀ ਬੈਟਰ ਰਹਾਂਗੇ, ਉਹ ਸਾਨੂੰ ਬਚਾਏਗਾ ਹੈਲਥ ਜੀ। ਬਿਲਕੁਲ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ, ਜਿਵੇਂ ਤੁਸੀਂ ਕਿਹਾ ਟੈਸਟ ਕਰਾਉਣਾ ਚਾਹੀਦਾ, ਅਸੀਂ ਬਾਹਲੇ ਲੋਕ ਇਸ ਕਰਕੇ ਟੈਸਟ ਹੀ, ਹੁਣ ਕਰੋਨਾ ਵੀ ਲੋਕ ਟੈਸਟ ਹੀ ਨਹੀਂ ਕਰਾਉਂਦੇ, ਪੋਜ਼ਿਟਿਵ ਆ ਗਿਆ ਤਾਂ ਫਿਰ ਕੀ ਕਰਾਂਗੇ, ਪੋਜ਼ਿਟਿਵ ਉਹਦਾ ਹੱਲ ਹੈਗਾ। ਔਰ ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਕੈਂਸਰ ਜਿਹੜੀ ਹੈ ਸਭ ਤੋਂ ਨਾਮਰਾਦ ਬਿਮਾਰੀ ਗਿਣੀ ਜਾਂਦੀ ਹੈ, ਇਹ ਵੀ ਅਸੀਂ ਟੈਸਟ ਹੀ ਨਹੀਂ ਕਰਾਉਂਦੇ ਵੀ ਜੇ ਕੈਂਸਰ ਨਿਕਲ ਆਇਆ ਤਾਂ ਫਿਰ ਕੀ ਕਰਾਂਗੇ। ਬਿਲਕੁਲ ਜੀ, ਜਦਕਿ ਟੈਸਟ ਪਹਿਲੀ ਸਟੈਪ ਹੈ ਕਿਸੇ ਵੀ ਚੀਜ਼ ਤੋਂ ਉਭਰਨ ਵਾਸਤੇ, ਕਿਸੇ ਵੀ ਰੋਗ ਦੇ ਇਲਾਜ ਕਰਾਉਣ ਨੂੰ, ਚਾਹੇ ਉਹ ਕਰੋਨਾ ਹੈ, ਚਾਹੇ ਉਹ ਕੈਂਸਰ ਹੈ, ਚਾਹੇ ਦੁਨੀਆ ਦੀ ਕੋਈ ਵੀ ਬਿਮਾਰੀ ਹੈ, ਸਮੇਂ ਸਿਰ ਟੈਸਟ ਹੋ ਜਾਏਗਾ, ਬਿਮਾਰੀ ਡਾਇਗਨੋਸ ਹੋ ਜਾਏਗੀ ਤੇ ਠੀਕ ਵੀ ਜ਼ਰੂਰ ਕੀਤੀ ਜਾ ਸਕਦੀ ਜੀ। ਜੀ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਤੁਹਾਡਾ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ। ਨਾਲ ਦੀ ਮੈਂ ਸਾਡੇ ਜਿਹੜੇ ਘਰਾਂ 'ਚ ਬੈਠੇ ਦਰਸ਼ਕ ਆ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਦੱਸ ਦਿੰਦਾ, ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਦਾ ਨੰਬਰ ਸਕਰੀਨ 'ਤੇ ਵੀ ਆ ਰਿਹਾ, 1-888-624-5925 ਟੋਲ ਫਰੀ ਨੰਬਰ ਆ ਜੀ, ਦੁਨੀਆ ਦੇ ਕਿਸੇ ਵੀ ਕੋਨੇ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਤੁਸੀਂ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ ਕਾਲ ਜੀ। ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਆਸਟ੍ਰੇਲੀਆ, ਨਿਊਜ਼ੀਲੈਂਡ ਵੀ ਦਰਸ਼ਕ ਦੇਖਦੇ ਹੋ ਸਕਦੇ, ਯੂਰਪ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ, ਉੱਥੋਂ ਕਿਤੇ ਵੀ ਕਾਲ ਕਰ ਸਕਦੇ ਆ। ਬਿਲਕੁਲ ਜੀ ਬਿਲਕੁਲ, ਦੁਨੀਆ 24/7 ਨੰਬਰ ਹੈ ਜੀ। ਜੀ ਦੁਨੀਆ ਦੇ ਕਿਸੇ ਵੀ ਕੋਨੇ 'ਚੋਂ ਕਾਲ ਕਰ ਸਕਦੇ। ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਤੁਹਾਡਾ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਜੀ, ਤੁਸੀਂ ਸਾਡੇ ਨਾਲ ਜੁੜੇ, ਬਹੁਤ ਮਿਹਰਬਾਨੀ ਜੀ। ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ, ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ। ਡਾਕਟਰ ਨਵਦੀਪ ਸ਼ਰਮਾ ਜੀ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਸਾਡੀ ਸਿਹਤ ਬਾਰੇ ਹਰ ਵਾਰ ਜਾਣਕਾਰੀ ਦਿੰਦੇ ਨੇ, ਫਿਰ ਵੀ ਮੈਂ ਇੱਕ ਵਾਰ ਫਿਰ ਬੇਨਤੀ ਕਰਦਾ ਤੁਹਾਨੂੰ, ਉਹਨਾਂ ਦਾ ਨੰਬਰ 1-888-624-2925 ਹੈਗਾ, ਟੋਲ ਫਰੀ ਨੰਬਰ, ਦੁਨੀਆ ਦੇ ਕਿਸੇ ਵੀ ਕੋਨੇ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਕਾਲ ਕਰੋਗੇ ਤਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਕੋਈ ਇਹਦੇ ਚਾਰਜ ਜਿਹੜੇ ਕਾਲ ਦੇ ਨਹੀਂ ਪੈਣਗੇ। ਵੈਸੇ ਅੱਜ ਕੱਲ੍ਹ ਤਾਂ ਕੰਮ ਸੌਖਾ, ਵਟਸਐਪ 'ਤੇ ਨੰਬਰ ਫੀਡ ਕਰਕੇ ਤਾਂ ਵੀ ਕਾਲ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ, ਪਰ ਇਹ ਟੋਲ ਫਰੀ ਨੰਬਰ ਹੈਗਾ। ਪਹਿਲਾਂ ਹੀ ਕਾਲ ਕਰਕੇ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਕੋਈ ਸਲਾਹ ਲੈਣੀ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ, ਗੱਲਬਾਤ ਕਰਨੀ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ ਤਾਂ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ। ਉਮੀਦ ਕਰਦਾ ਅੱਜ ਦਾ ਪ੍ਰੋਗਰਾਮ, ਅੱਜ ਦੀ ਜਾਣਕਾਰੀ ਤੁਹਾਨੂੰ ਵਧੀਆ ਲੱਗੀ ਹੋਏਗੀ ਜੀ। ਜ਼ਰੂਰ ਈਮੇਲ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ, ਕੋਈ ਹੋਰ ਜਾਣਕਾਰੀ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ jaggi@chasbroadcasting.com ਜਾਂ ਫਿਰ info@chasbroadcasting.com, ਫੇਸਬੁੱਕ, ਟਵਿੱਟਰ ਤੋਂ ਇਲਾਵਾ ਵਟਸਐਪ ਨੰਬਰ ਮੇਰਾ ਸੈੱਲ ਨੰਬਰ 209-450-33, ਵਟ ਕਿਤੇ ਵੀ ਸੰਪਰਕ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ। ਅਖੀਰ ਸਭ ਨੂੰ ਪਿਆਰ ਭਰੀ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ, ਖੁਸ਼ ਰੱਖੋ, ਰੱਬ ਰੱਖਾ, ਜੀਵੇ ਪੰਜਾਬ, ਜੀਵੇ ਪੰਜਾਬੀ, ਨਾਨਕ ਨਾਮ ਚੜ੍ਹਦੀ ਕਲਾ, ਤੇਰੇ ਭਾਣੇ ਸਰਬੱਤ ਦਾ ਭਲਾ।